मोल आदमी ने भाई जोणे ही नी के। खमा। एक भाई गयो कोई मेळे में। अरे। मेळो लागे ने? हाँ। यूं आगोळा ही लागे। अरे। तिलवाड़ा मोटा मेळा लागे। अरे। मेळे में गयो एक है, ते जणो कोई फैंसी री दुकान। हाँ। दुकान रे बारे एक कास पड़ियो। अरे। 2.5 बाई 3 रो। खमा। भाई उण कास रे होमे गयो। अरे। आपरो सेहरो देखियो मो। हाँ। अन बेटे दियो मूस माथे हाथ। कास तो प्रतिबिंब एड़ो ही बताई। हाँ, सेम टू you. होमे मूस माथे हाथ दियो। अरे। एने के रे ओ तो। हाँ। अन एक हूँ बे वता। दो बता। अरे। अन आपणे केवत है बूढ़ियों री। खमा। एक रा गुरु दो वे। अरे। अन कदी रात हूँ, बिरत हूँ, बीजे हूँ कटी जाणो वे तो होंगो ही, वो ही हाथ ही वे। हाँ। अन इने ओपो रे हाथे लोरो। अरे। दुकानदार ने कह रे, ओ, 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 थार देणो। हाँ। ओ, ओ किया, उणे देखियो। अरे। उणे कहा, हाँ, देणो, कितना रुपया ले? खमा। उणे कहा, 450। अरे। के झालो 500 रो नोट। अरे। वो लेन आयो रो घरे। खमा। बक्सो वे न मंजू। अरे। कास आळो। हाँ। वो ते जणो मो पे नोखो न गुदड़ा न बीजा। अरे। वो मंजू खोल अन उने मो कास मेल दियो। खमा। अन माथे लगा दियो ढकणो, दे दियो आडो ताळो। ताळो। अरे। कि भाई कदी जरूरत पड़ी तो लेने जाओ, हमें कदी आवे घरे। अरे। उण बक्से रे सकारो लगावे। खमा। दिन 15 निकलिया। अरे। लुगाई देखी रे मारा घर आदमी 15 दिन होया। हाँ। घरे आवे न एक मंजू रे सकारो लगावे। सकारो लगावे है काई? अरे। घरो धणी कटी बारे गियोड़ो, गी बैरण जको ते जणो ताळो तोड़ दियो। अरे। तोड़ बक्से रो आडो खोलियो न बक्से रो। खमा। खोलियो न मो कास देखियो न आपरो सेहरो देखियो। अरे। मारी धर्म बहन रे कदी कास दीठोड़ो नहीं। हाँ। बेटो सेहरो आपरो देखियो न उण के, ओ, आ तो बीजी लुगाई लायो न अठे मंजू में राखे। राखे। हमें घरो धणी घरे आयो न ते तो दोतिया होणा मोंडिया। हाँ, झगड़ो कियो। हुई लेन हुई लो। अरे। जड़े है डोकरी हूता 95 बर रा। खमा। मुंडे में दांत नी, एक ही सीढ़ी वाळो वे जो मुंडो कियो। अरे। डोकरी के बेटा। खमा। ए बींदणी। हाँ। बेटा क्यों लड़े, क्यों दोतिया करो बेटा? अरे। लुगाई के कहूँ लड़े, थोरे बेटे हकरो क्यों कियो थोने ठा है? अरे। के कहूँ ठा? हाँ। के थोरे बेटो बीजी लुगाई लायो। हैं? डोकरी के बेटा कदी लायो? मने तो को कह्यो नी, मारी कदी पग दबावणे आई कोनी। अरे। कदी लायो? खमा। दौड़न गी वो कास लेन माजी ने बतायो। अरे। अब कास तो प्रतिबिंब होई जड़ो बताई। बताई। ते जणो माजी आपरो सेहरो देखियो ने माजी रे कदी कास देखियो नी। अरे। माजी के बेटा लायो तो सो लायो, धूड़ पड़ी ने लायो तो सो लायो, पण आ मारी जड़ी कहूँ लायो? अरे। अने एना न मारा फूलड़ा गंगा जी दोयों रे हाथे ले जाणा पड़े। अरे। आ तो जोणे तो को तोणे के। नी तो एक घरो धणी लुगाई दोई आपस में बातों करे। खमा। घरो धणी के, हाँ, आपरी लुगाई ने। अरे। के गा वे बढ़िया फूटरी। हाँ। गोरी। अरे। अन कुंडालिया वे हींग। हींग। वा गा बढ़िया वे। अरे। भळे। खमा। के भळे घोड़ी वे। अरे। अन उणी फीस वे घोड़ी री जाडी। हाँ। बा घोड़ी बढ़िया वे। बढ़िया वे। अरे। भळे। खमा। के भळे आदमी वे। अरे। अन पसे मूसो रे बट दियोड़ो वे, अन पसे ओटा दियोड़ो वे, तीन नींबू ठहरायोड़ो वे मूसो माथे। अरे। वो आदमी बढ़िया वे। अरे। के भळे। खमा। उणे घरे धणी ने के लुगाई ने घरो धणी के। अरे। के भळे थने कहूँ बात करूँ। खमा। ए निशान वे नी। हाँ। वो आदमी बढ़िया वे। अरे। ओड़ी गा बढ़िया वे। अरे। ओड़ी घोड़ी बढ़िया वे। अरे। अन लुगाई वे गोरी। खमा। अन उणियारे री वे। फूटरी। फूटरी इंद्र री अप्सरा वे। अरे। वा लुगाई बढ़िया वे। खमा। लुगाई पाछो के घरे धणी। अरे। के गेल आव गया। खमा। के क्यों? हाँ। के गा रे कुंडालिया हींग वे। अरे। गोरी वे। खमा। पण हेड़ नी आवती है, दूध सोंट नी आवतो वे, वा गा कहूँ काम? अरे। कदी ब्यावे नी, बोमड़ी वे। खमा। वा गा कहूँ काम? अरे। आदमी वे। खमा। घणी उणियारे रो फूटरो वे, मूसो रे है जको बट दियोड़ो। अरे। पण मो लखण एक टकराई नी वे, वो आदमी कहूँ काम? अरे। अने गई भळे के भळे घोड़ी फीस जाडी वे। खमा। पण कटी दौड़ावणी वे। अरे। अने बेटी हागे जगह ब्रेक then ऊभी रे, वा घोड़ी कहूँ काम रे? अरे। अन लुगाई घणी गोरी वे, उणियारे री फूटरी वे, इंद्र री अप्सरा वे जो वे। अरे। पण मो लुगाई रा लखण नी वे। खमा। तो वा लुगाई सुलक्षणा होणी चाहिए। अरे। वे भलो ही काळी। खमा। वे भलो ही आंखों कोणी। अरे। पण मो लुगाई रा लखण होणा चाहिए। लखण होणा चाहिए। जणो वा के, सुरे गाय तो सींग वंकी, फीस वंकी घोड़ियो। घोड़ियो। अरे हे मर्द तो मूस वंको, अन पसे रूप वंकी है गोरियो। गोरियो। जणो लुगाई पाछो के। अरे। के सुरे गाय सेड़ वंकी। खमा। अन तेज वंकी घोड़ियो। घोड़ियो। सुरे गाय है सेड़ वंकी, तेज वंकी घोड़ियो। अरे। अरे मर्द तो है अवसाण वंको, पसे गुण वंकी है गोरियो। गोरियो। के लुगाई में पतिव्रता रा लक्षण सही दे। अरे। जणो के पर धन धूड़ समाना। माना, पर तिरिया मात कर माना। माना। अरे एड़ी एड़ी रहणी में रहला, तो ही जन्म सफल वेला। वेला। अरे गुरुदेव कहे सुण सेला, थारो पद पूर्ण तो जदे वेला। वेला। अरे, अरे। धके हाले घरोधणी। हाँ। लारे हाले लुगाई। धके एक नव लखो हार पड़ियो। अरे। घरे धणी भारी नीची नोखी। खमा। खाडो खोद। अरे। अन वो हार नोख खाडे माथे धूड़ बाळे। अरे। जेड़े लुगाई की, आओ, नैना होता जणो रेत रा घरगोलिया बणाया कोनी, हमें कहूँ बूढ़ा होया ने रेत हूँ रमो। अरे। वो के रमूं कोनी। तो? अठे पड़ियो तो नव लखो हार। जको। अरे। कि मैं देखियो परायो धन है। खमा। लुगाई रो जीव है। हाँ। परो डगे। अरे। जणो मैं इने माथे धूड़ बाळूं। लुगाई के आ तो धूड़ ही है। अरे। धूड़ माथे कहूँ धूड़ नोखो। अरे। अरे धन्य है। खमा। परायो धन तो धूड़ समान है। धूड़ ही है। अरे। पर धन धूड़ समाना। अरे। पर तिरिया मात कर माना। माना। बीजे री लुगाई माँ बहन ज्यूं हमजणी। अरे। तो भवसागर हूँ बेड़ी पार है। और वेद शास्त्रों रो पहलो मत ही होई है। खमा। एक नारी है। अरे। वो मिनख ब्रह्मचारी है। हाँ। अन एक पति है तो सदाई सती है। सती है। वा है पतिव्रता है। अरे। नी तो के बा घरोधणी आवे कमठे माथूं घरे। खमा। अन लुगाई के हुणो। हाँ। ओ फूलियर काका। हाँ। हुणो। हाँ। थे जाओ न जणो थोरे लारे हूँ सती होऊं। अरे। थे जाओ जणो थोरे लारे सती होऊं। उण के जीवा देख ने क्यों मारे? अरे। जन्म लियो मरणो ही दिवे। खमा। एक दिन बाई रो टिकट कट गयो। अरे। अन गांव रो रे धोळे मिनखों रे हेंगों री हुणियोड़ो। हुणियोड़ो। गांव रा होया भेळा। अरे। लुगाई ने कह्यो, रोज घरे धणी रा कोन खावती। खावती। के थे जाओ जणो सती होऊं। ले हमें मौको आयोड़ो। मैं तैयारी करूं, जेड़े तू हिनोन कर, ताजा कपड़ा पैर, तैयार हो जा सती होणा रो। अरे। वा के बाओ, हमें तो जेठ रो महीनो है। हाँ। मोर तावड़े यूं ही घणी बळे है। बळे। इयों रे लारे कोई बीजी ने सती कर दो। हाँ। अन हियाळे में हूँ कोई बीजी लारे सती हो जाऊं ठाड में। अरे। उणने पतिव्रता के। क्योंकि पतिव्रता रो तो महात्मा लिख्यो, पतिव्रता नार पियारी गम जाणे, कोई जाणे लाण कंवारी बातों। बातों। अरे बिना विवेक वा फिरे भटकती, इण कारण खावे लातों। लातों। अरे लागा बोण शब्द गुरों रा, घायल वे जकों री ए बातों। पतिव्रता नार भई बुद्धवंती, वा जाणे पीवजी री बातों। बातों। अरे भेड़िया अंग भरम सब भागा, जणो छोड़ छली कुबदों री बातों। बातों। अरे लागा बोण शब्द गुरों रा, घायल वे जकों री ए बातों। ए बातों। अरे। ए कही। खमा। अरे पतिव्रता लुगाई है। अरे। वा के आसमान टूटन नीचो आ जावे। हाँ। धरती उलट पुलट हो जावे। अरे। हात ही समुद्र रो पाणी परो हूके। हूके। पण पतिव्रता स्त्री के मैं मारे घरे धणी ने कदे नी भूलूं। ए पतिव्रता लक्षण है। अरे। और पतिव्रता लुगाई रेगुलर 4 महीना कदी पीर में नी रहणो। अरे। अगर रेगुलर 4 महीना अगर लुगाई पीर में रे, खमा। तो उणो पतित्व रो नियम में उणो खंडन हो जाया करे। अरे। और पतिव्रता लुगाई पीर में रही नी, हाँ। तो उणो चित्त हमेशा आपरे घरे धणी में। घरे धणी में रही। अरे। ये पतिव्रता रा लक्षण है। धर आसमान भलो ही डिग जावे, सूख जावे समुद्र सातों। सातों। अरे मैं मारा पीवजी ने कबू न भूलूं, आठ पोर दिन रातों। रातों। अरे लागा बोण शब्द गुरों रा, घायल वे जकों री है ए बातों। ए बातों। अरे। भाई कोई एवड़ लेन आवतो गाम में। खमा। बे तो कोई बकरी टळ गई। अरे। हिमाड़े में एकली बैठी। अरे। और जंगली जानवर ओळे दोळे फरिया उणे। खमा। और बकरी ने के मैं थने खाऊं। अरे। बकरी कह्यो मारूं थोड़ा सेती रो। के क्यों? हाँ। के मारे जगे पग मडियोड़ो देख लो किणो। अरे। वे जंगली जानवर के किणो है? खमा। वा बकरी के ओ मारे घरे धणी रो पग है। अरे। घरे धणी कह्यो तू अठी बैठ रे, मैं हमार पाछो आऊं। अब आप विचार करो, वो पग मडियोड़ो केसरी सिंह रो। अरे। और जठे केसरी सिंह रो पंजो पड़े, खमा। उठे घा ने बळनो पड़े। अरे। और घा कदी हरो हो जावे पाछो, हाँ। तो उणने मिर्गो कदी खावे नी। अरे खावणी बात दूर है। अरे। अरे उण घा ने हूंगे कोनी मिर्गो। अरे। जिण मार्ग केसर चले ऊगे नहीं तरणा। तरणा। और जे ऊगे तरणा तो खावे नहीं हरणा। ये जणो जंगली जानवर तो उठूं बेग घेर लगायो। अरे। तीन पौर रात की। खमा। चौथी पौर री रात में शेर आपरो भक्षण करन आगे रस्ते रवाने वियो। रस्ते में बकरी ने बैठी देखी। अरे। शेर देखी रे, आपे तो पेट भराई करीन आया। पण सती बकरी रस्ते में बैठी है। हाँ। तो थोड़ो ब्रेकफास्ट कर दो। बकरी ने शेर कह्यो, मैं थने खाऊं। बकरी कह्यो, पहला ओळे दोळे फरन देखो किता जंगली जानवर रा पग मडियोड़ा। अरे। मने तो राते ही हिमाळे मेल देता। हाँ। मैं इण पंजे रे सारे सारी रात जीवती रही। शेर जान देखियो आपरो पग मंडियोड़ो। अरे। अन शेर विचार कियो रे, अपणे पंजे रे सारे। हाँ। बकरी हारी रात जीवती रहगी। अरे। अन हमें आपे इणो भक्षण करो जणो अपणे जेड़ा गया बीता है ही कोनी। वो प्रोग्राम कैंसल। और जंगल रो सबूं बड़ो जीव है कुण? हाथी। हाथी। अरे। शेर कद में छोटो वे। खमा। हाथी कद में बड़ो वे। पण शेर अगर एक हथळ मारे नी, हाँ। तो हाथी रो फूंके हा उड़ जावे। अरे। और अगर सिंगणी, खमा, बच्चे ने जन्म देती वे। अरे। और सिंगणी कोई भंडूरी ब्यावे न ज्यों को ब्यावे। तो? सिंगणी तो नर और मादा दो बच्चों ने जन्म दे। अरे। और अगर बच्चे ने जन्म देती है, खमा। और जन्म लेवण वालो बच्चो, अरे। अगर जन्मते ही उणने हाथी नजर सर जावे, हाँ। तो वो जान हाथी रे चिपक जाई। सिंह गज कद मारियो, कद भेट्यो भरतार। अरे। और जाती असर जावे नहीं, राजा तूटो लंक विसार। उणी टाइम अरे। हाथी ने कह्यो, इण बकरी माथे चढ़ा। खमा। हाथी धूजते धूजते बकरी चाढ़ी माथे। के जा चरान लेन आ। अरे। आप ही विचार करो, हाथी माथे बकरी चढ़ियोड़ी। अरे। पछे खेजड़ियों री लंबो कतरी आगी वे। अरे। अरे हरी हरी कोपड़ो खावे। हाँ। अन वा बकरी हाथी माथे मिंगणियों करे ने हाथी माथे संगा करे। अरे। बकरी री हिम्मत, हाथी माथे मिंगणियों करे। अरे। लेकिन उणने विश्वास पक्को हो। खोज पकड़ सेंटे रहो, हरि मिलेगो आय। आय। और गज मस्तक अजिया चढ़ी, वा फिर फिर पति हों खाय। तो अमना बाई के, अरे। डोरी लागी हरि रे नाम री, मारे सतगुरु हासी। हासी। अरे बाई अमना री है बीनती, साहिब है मोरे माथे राजी। राजी। अरे गूंथ लाई है मालण सेव रा अपणे सतगुरां ताई। बड़े प्रेम सूं जयकारो। बोलो श्री नीलकंठ भगवान की। आड़ी कोई एवड़ो ग्वाळो हूतो बाड़े। अरे। उणने हुणियोड़ो जागण में जाणू एक पांवडो एक यज्ञ रे बराबर वे। इणे के रे आज गांव में जागण है। अरे। अन आपे हालो। तो पुराणे जमाने में बूढ़ियों रे मिनख पढ़िया लिखिया कम होता। हाँ, अनपढ़, हाँ। अनपढ़ घणा होता। अरे। इणो हाथ में लियो एक डोरो। अरे। एक पांवडो धरे ने एक गांठ लगा दे। अरे। यूं करते करते जागण में गयो जड़े 99 पांवडा हुआ। खमा। 99 गांठों लगा दी, डोरो घाल दियो जेब में। बड़े प्रेम हूँ सत्संग में बैठो। अरे। कानों हूँ श्रवण करी। खमा। मन हूँ बात ने मोनी। मोनी। बुद्धि हूँ निध्यासन कियो। अरे। और जागण पूरो होयो जणा आपरे एवड़ लारे गियो रो। देवयोग हूँ नगरी में राजा साहब कोढ़िया हो गया। अरे। राजा कई बड़ा बुजुर्गों ने पूछे, मारे कलंक कीकर झड़े? अरे। भाई आप जणो कह्यो राजा साहब के नी यज्ञ कीड़ो वे। हाँ। थोरे नाम माथे। अरे। एक यज्ञ रो फल कोई कृष्णा पुन परोग करे। खमा। तो ओ कलंक झड़ जावे। तो राजा उठे कान नी कमी। अरे। राजा दिशा दिशा में आदमी भेज दिया। भेज दिया। के किनी यज्ञ कीड़ो वे तो पकड़ ने लावो। राजा रा आदमी फरे, आओ बलजी, थारी यज्ञ कीड़ो? अरे। बलजी कह्यो, मैं तो नाम ही थारे कने हुणियो। हुणियो। पूछ्यो, आओ उमेश जी, थारी यज्ञ कीड़ो? अरे। के ना भाई। हाँ। के दीन जी, थारी यज्ञ कीड़ो? अरे। के ना भाई, मैं तो हुणियो थारे कने। खमा। मारे जेड़े ने पूछ्यो, महाराज, थोरी यज्ञ कीड़ो? अरे। मारे जेड़े कह्यो, जागणो ही मिनखों री दीनी घिरे, जे जागणी कुदर आयो? हाँ। यज्ञ तो बड़ी बात हुए। अरे। राजा रा आदमी मुंडो उतार होया रवाने। खमा। जेड़ एवड़ रो ग्वाळो एवड़ में वो पूछ्यो, रे राजा रा आदमी नी हो, मोळा कीकर हो? अरे। मुंडो उतरियोड़ो कीकर है? हाँ। ये लंगटी थरवे जो कीकर हो? अरे। अरे कहूँ मुंडो उतरे, किनी यज्ञ कीड़ो वे तो आदमी जोवो। जोवो। एवड़ रे ग्वाळे कह्यो, बंदे रे 99 यज्ञ कीड़ा। अरे। इण के रे एक रा ई जांदा पड़ता न, ओ के मारे 99 यज्ञ कीड़ा। कीड़ा। कोई बात नहीं, हो देवण वालो तो मिलियो। अरे। जान राजा ने कह्यो, बीजो तो कोई मिलियो कोनी। अरे। अन अपणे गांव में जे के एवड़ सारे वो के मारे 99 यज्ञ कीड़ा। कीड़ा। राजा के रे वणी लाओ। अरे। राजा रा हलकारा गया के थने रावळे आवणो पड़्यो। अरे। बूढ़ियों ते पूछो पहला तो, ए राजा साही राजो ग्वार रा तेल पड़ता। अरे। उण के बापजी हाल जाऊं। हाँ। पण मारे एवड़ हूनो रे कुनी। अन एवड़ री निगे कुण राख? अरे। राजा रा आदमी कह रे, 2 दिन एवड़ मेपरो सारो। हाँ। राजा रा आदमी एवड़ सारे। अरे। पण दुनिया में गरज इतरी मीठी है। खमा। गरज जैड़ी कोई वस्तु मीठी है कुनी। ए बापजी भोपो जी बैठा। अरे। ते उनाळो वे नी। हाँ। जेठ वैशाख रो महीनो। अरे। साडियाली सा को मिले ने। खमा। अन गरज वे न बापजी बळिया रे भोपे जी ने घिरे बुलावणा वे। हाँ। पूज करावणी वे। अरे। धूपियो करावणो वे। खमा। तो जेनो कोसी रा ताळा दूध हूँ भर भर ने हाजर करना पड़े भोपे जी। अरे। अरे गरज बड़ी बावळी जोंकर मोंदा पूत। पूत। अरे सावण पावे सासड़ी वे जेठो पावे दूध। अरे मतलब री मनवार मीठा जिमावे सूरमा। सूरमा। अरे बिन मतलब मनवार रावण पावे राजियो। अरे गरज से अर्जुन हिंजर भयो, घर से गोविंद धेनु सराई। सराई। और घर से द्रौपदी दासी भई, घर से भीम रसोई पकाई। पकाई। घर तीन संसार में बड़ी, घर बिना कोई आवे न जाई। जाई। अरे कवि गंग कहे सुन सा अकबर, घर से घर गुलाम रह जाई। रह जाई। दुनिया में घर जैड़ी मीठी। अरे। राजा अर्जुन हुआ। खमा। आज दिन तक इण धरती माथे एड़ो कोई राजा वियो नी। जिको ने 1 वर्ष रो अज्ञातवास काटणो हो। अरे। जो आपरो नाम बदल खमा। अन हंजड़ो बण रहणो पड़ियो, न उठे विराट राजा रे उठे नृत्य करणो पड़ियो, हंजड़ो बण रहणो पड़ियो। अरे। भीम पांडु जैड़ा बलवान जोधा। खमा। जिको ने 1 वर्ष रो अज्ञातवास काटण ने वास्ते आपरो नाम बदल अरे। अन रसोईयो बणनो पड़ियो, रसोई रो काम करणो पड़ियो। अरे। घर जितरी मीठी वे। खमा। राजा रा आदमी कह रे, एवड़ 2 दिन म्हे सारो, थू जा रावळे। रावळे। ओ गयो राज कचेड़ी में। अरे। राजा साहब री नजर पड़ी। खमा। राजा कह रे, थारे यज्ञ कियोड़ो? अरे। ओ के बापजी, एक कोनी। हाँ। अन मारे 99 यज्ञ कियोड़ा। अरे। 99 रो नाम लियो। खमा। अन राजा आपरे आसन माथे हुआ बैठा। अन हाथ पामड़ा हमे किया। भाई, 99 यज्ञ कियोड़ा जणो मोटो आदमी है। अरे। जान के रे बेटी रा बाप, थारे कने 99 यज्ञ रो फल है। अरे। मारे नाम माथे एक यज्ञ रो फल तू कृष्णार्पण कर दे। अरे। थोड़ी देर तो राज कचेड़ी में ऊभो रियो। मन मन में विचार कियो। कि भाई जागण जम्मे में जाऊं। अरे। कथा कीर्तन में जाऊं। हाँ। कठी संत महापुरुषों कने जाऊं। जाऊं। जाऊं जठी बाबा आ ईज बात करे, जागण में जाणू एक पामड़ो एक यज्ञ रे बराबर वे। इणे के रे आ बात हासी है। अरे। का बाबा कूड़ा ही डट्टा दे। हाँ। दुनिया ने पंतरावे ही। अरे। अन आज आयोड़ो मौको तू मार देखो परो। उणे हाथ जोड़न कह्यो, राजा साहब, एक यज्ञ रो फल थोरे नाम माथे कृष्णार्पण कर दूंला। ब्राह्मण ने बुला। अरे। हाथ में जल भर। खमा। और संकल्प भरे, हरिओम तत्सत कहते हुए तो राजा रो शरीर कंचन वे। अरे। राजा एवड़ रे ग्वाळे ने कह रे, बेटी रा बाप, 99 यज्ञ रो फल हो। खमा। एक थे कृष्णार्पण कर दियो, थारे किता रे? 98। 98। अरे। राजा कह रे, एवड़ आगे थने भळे रावळे आवणो टेम मिले कोनी। अन सतो रावळे आयोड़ो। अरे। थारे कने अजे 98 यज्ञ रो फल है। हाँ। एक दो यज्ञ रो फल भळे रावळे ने तू कृष्णार्पण कर दे। कर दे। एवड़ रो ग्वाळो के राजा साहब, यो फोकट में को मिले, ने ओई मारे तुमार करणो हो, जणो एक ही कियो। अरे। तो दृष्टांत रो केवणो भाव है खमा। कि हाचे जीव अगर सत्संग में जाओ तो एक एक पांवडो एक एक यज्ञ रे बराबर वे। बराबर है। बाली और सुग्रीव दोई भाई आ किष्किंधा नगरी रो राज करता। खमा। और बाली सुग्रीव री लुगाई लेन गयो परो। अरे। और रोवे बैठो बैठो। हाँ। जड़े राम जी लक्ष्मण जी गया, राम जी के रोवे कीकर रे? अरे। के बाबजी मारो भाई मारी लुगाई ले गयो। ले गयो। ओ हो हो, राम जी के थने ठा तो है, थारो भाई लेन गयो है। अरे। मारे तो लुगाई लेन ही कुण गयो, आज मैं तो फिरो ही हूँ, जो ही हूँ। अरे। थने तो और तो ठा है, थारो भाई लेन गयो। खमा। और बाली ने महादेव रो भक्तो। अरे। बाली ने वरदान हो, होमे कोई लड़ाई करने आवतो नी। हाँ। आदि शक्ति होमले री बाली में आ जावती। अरे। एड़ो महादेव कनूं वरदान प्राप्त कियो। खमा। जणो बाली ने भगवान मर्यादा पुरुषोत्तम राम जी लारे हूँ वार कियो, पीठ हूँ। अरे। खत्म कियो। जणो बाली मरते मरते कह्यो, बाबजी थे गीदड़ ने बसाओ, सिंह ने मारो। अरे। आप बेटो शेर बणियो। हाँ। सुग्रीव ने गीदड़ बतायो। अरे। कि मैं थारो बैरी नी हूँ, मैं बैरी मारे भाई रो हूँ। अरे। अन बाबजी मने मारो मती, हूँ थारे कदी अबकी में कोम आऊं। राम जी पूछ्यो रे, थू कहूँ अबकी में कोम आई? अरे। के बाबजी मने ठा है, माता जानकी, माता सीता ने रावण ले गयो। हाँ। और रावण नी गाढ़ है मारे देखियोड़ो। अरे। 6 महीना मैं यूं खाक में दबायोड़ो राख्यो रावण ने। अरे। अन हूँ थारे कदी अबकी में कोम आऊं। राम जी के गुरु री लुगाई, मित्र री लुगाई, ब्राह्मण री लुगाई, अरे बीजे री लुगाई माथे गलत नजर हूँ आदमी देखे, उणने मारणो ठीक है, जिंदो छोड़ियोड़ो कोम रो है कोनी। और बाली रो वध कर। अरे। और सुग्रीव जी ने बंदर सेना रा सेनापति बणाया। अरे। और बाली रो बेटो है, आप जणो राम जी रो भक्त बणियो। अरे। बाप रा बैरी हा भगवान। खमा। बाप ने मारिया, पण वो बेटो जान राम जी रे चरण में गयो। अरे। और राम जी री सेना में आप एक काम कियो महत्वपूर्ण। खमा। और सुग्रीव जी है बंदर सेना रा सेनापति बण और लंका रे मां चढ़ाई करी। अरे। हमें रावण ने हमें बोंदरा लड़े। अरे। पण उणरी माथे कृपा ही राम जी री। अरे राम जी वे पूठे जणो बोंदरा ही लंका लूटे। लूटे। ए राम जी वे पूठे जणो बोंदरा लंका लूटे। लूटे। अन राम जी नी वे पूठे जणो काबा ही गोपियों लूटे। लूटे। अरे। उण टाइम केवे, खमा। माता ही नास्त, पिता ही नास्त, नास्ते ज्येष्ठ बंधवा। अरे। वसते वसते गुरु नास्त। अरे। एड़ा गुरु भी नी वेणा। खमा। केड़ा? अरे। सेलों में मतभेद हमजे। हाँ। भाई, ओ रुपया वालो सेलो मारे हगड़ो नेड़ो। अरे। 10 रुपया ही दे, ओ सेलो आगो। आगो। क्योंकि मोरे खने समभाव है, कबीरा खड़ा बाजार में सबकी मांगे खैर। खैर। और ना किसी सूं दोस्ती, ना किसी सूं वैर। एड़ा गुरु आ कुण? दुर्वासा मुनि। दुर्वासा मुनि जैड़ा गुरु नी वेणा चाहिए। अरे। और एड़ो अभ्यागत नी चाहिए। खमा। अपने घरे आवे नी, अलख जगावे। अरे। एड़ो अभ्यागत नी चाहिए। खमा। केड़ो? रावण जैड़ो। रावण जैड़ो। माता सीता रो हनन करियो, उण टाइम रावण ने ड्रेस पहरने ही वा भगमे कलर री। अरे। एड़ो अभ्यागत नी वेणो चाहिए। नी वेणो चाहिए। और ए लिखे राजाराम जी, आदि पुरुष ने धावो, संतों ने शीश नमावो। अरे। और संत महापुरुष है। अरे। वे भगवान रो इण धरती रे माथे दूजो अवतार है। खमा। पहलो अवतार है। अरे। वो भगवान रो अवतार है, जो मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम जी। खमा। जो द्वारकाधीश। अरे। जो बाबा रामदेव जी महाराज। खमा। ओ है एक निमित्त अवतार। अरे। और संत महात्मा इण धरती माथे अवतरित वे नी। हाँ। ओ है नित्य अवतार। अरे। भगवान रो दूसरो। दूसरो अवतार। इण वास्ते राजाराम जी के आदि पुरुष ने धावो। अरे। और संतों ने शीश नमावो। नमावो। तेरा पाप धोई दे, पहला जन्म सफल जदे ही वेला। वेला। के एड़ो गिफ्ट ऊपर को सही दे और पाछो देन आओ। ओ गयो महादेव रे मंदिर में और भगवान महादेव री स्तुति करी। भगवान भोलानाथ राजी होया, भगत मांग। के बापजी कऊं मांगूं, आ माया थोरी लो पासी। पासी। अने बापजी मने कोई धन माल दो। अरे। डोकरे घाल दियो झोली रे मों हाथ अन हंक काढन दियो कि ले जा, पांच अगरबत्ती कर अने ओ धुर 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 शंख परो बजाजे। अरे। देखो थारे मन में साई जो कोई काम हो जाई। मकान वाळा पे अठी अठी मांगणो काम ही नी है। हाँ, फरवा री जरूरत कोनी। और लेन गयो घरे। अरे। अने जड़े इण हाथ में, इण हाथ में, इण हाथ में फोरियो। अरे। अने हंक तो आप देखजो अठे मंदिर में एक वेतो। खमा। हाडके जड़ो दिए। अरे। इणे के रे महादेव के तू मोंगी तो कोई घणी होई। होई। अने इण हाडके हूँ कऊं होई। अरे। जड़े तो महादेव री आकाशवाणी होई। खमा। के तू सावतो जो कोई काम थारे हो जातो। हमें घणी वही। हाँ। पण थारे मन में शंका हुई जो थारे काम होई उणो थारे पाड़ोइयों रे डबल होई। इणे के रे माळा मैं फेरी। अरे। डोकरे ने राजी मैं किया। किया। अन बळे पाड़ो ही न्याल होई। अरे। बजाऊं ही कोनी। खमा। लेन गयो शंख घरे। अरे। लुगाई ने दियो, कटी गूदड़ों पड़ में गाद देजे। हाँ। भूले पोंतरे इणमें फूंक कदी देजे मती। वो तो गयो परो देसावर में। हाँ, ऊंझा साइड। हाँ, 2 महीना आयो कोनी घरे न अड़ते बरसात रो मौसम हो। अरे। घा फूं री बणियोड़ी झोंपड़ी। खमा। टपके घणी। अरे। लुगाई देख रे भोलानाथ राजी होयोड़ा। हाँ। अन हाव ही फोड़ा देखो। अरे। गूदड़ों रे पड़ मों शंख निकाल बारे। खमा। पांच कीधी अगरबत्ती। अरे। अन वो लुगाई शंख धु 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 बजायो। अरे। डोकरो राजी होया। हाँ। आंगणे रे मों होने री मोरों पड़े। अरे। लुगाई कियो बापजी मोरों ने कऊं करणो? खमा। कासी झोंपड़ी है। अरे। महादेव री कृपा हुई, पक्को बिल्डिंग बणने तैयार वियो। पण पड़ोसियों रे डबल वे। हाँ। पूरे गांव में डबल माळे रा मकान। अरे। और 2 महीनो गांव में आयो ने गांव रो नक्शो देखियो। चेंज। अरे। इणे के रे, यूं की करे, बीजे गांव में आयो रो कऊं बात? खमा। इणे के रे, आ खेजड़ी हागे, नीमड़ो हागे, इणे के वो न मतियो लुगावड़ी हंक बजा दियो। अरे। गेट माथे जा। खमा। फळे माथे, झोंपे माथे जा ने हेलो करियो, लुगाई ने हंक बजायो। अरे। लुगाई राजी होयोड़ी के बजायो न काई कियो, महादेव राजी होयोड़ा न हावी फोड़ा भुगतो। अरे। के मने दे हंक। हाँ। लुगाई देखियो रे धन माल तो मैं घणी मोंगी। मोंगियो। पण मारे पोंतरो रह गयो, धीणो कई मैं मोंगियो कोनी। मारा घरा धणी कोई धीणो मोंगता वेला। अरे। पांच अगरबत्ती करन बैरी वो शंख बजायो। अरे। महादेव राजी होया, भगत मांग। हाँ। वो के बापजी कऊं मांगूं, मारे घर धके नौ बेरा खोद जाणा चाहिए। अरे। बेटी 1 मिनट में जाणे कोई JCB machine लागी। अरे। उणे नौ खोदिया। खमा। अन पाड़ोइयों रे 18, 18। 18 बेरा। अरे। बेर को के बापजी एक मारी बाजार बंद हो जाणी चाहिए। अरे। मारी आंख फूट जाणी चाहिए। हाँ। उणी तो एक फूटी। अरे। पाड़ोइयों रे डबल। भीतों पकड़े जैड़ा। अरे। बेर को के बापजी एक मारो हाथ कट जाणो चाहिए। अरे। उणो तो बेटो एक कटियो ने पाड़ोइयों रे डबल वे। अरे। बेर को के मारो पग कट जाणो चाहिए। अरे। हमें हैंग दे दो डूला वे जो। खमा। अन बारे घुड़के जो बारे 18, 18 बेरा। बेरा। मिनख आपरे दुखूं दुखी नी। अरे। इतरो बेटो पाड़ोई रे हुकूं दुखी। हाँ। ओ बेटो होरो क्यों? अरे। ओ यूं कीकर फरे होरो होरो? हाँ। अपणे तो किस्मत में दुख लिखियोड़ो। अरे। अरे पापी पुण्य नहीं कर सके, जीव जस नहीं लेत। लेत। जैसे हड़वा खेत में, नी खावे नी खावण देत। देत। हाँ। पण मारे घिरे एक एड़ी पंचायती पड़ियोड़ी, उणो फैसलो कुण करी? कुण करे? अरे। के कार्तिक है बेटो मोटको, मोरिये री सवारी करे। अरे। अरे कार्तिक जब आवे कैलाश में, जिणसूं मारो नाग डरे। अरे। अरे कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। देवा। अरे मोय पुळो मोय जाळ घणेरो, घर रो न्याव कुण करे? कुण करे? अरे। भगवान महादेव रा ज्येष्ठ पुत्र। खमा। मोटा बेटा। अरे। कार्तिक स्वामी। अरे। और कार्तिक जी रे सवारी करनी। मोरिये री। मोरिये री। महादेव के मोर चढ़न अठे आवे कैलाश में। अरे। जणो मारे गळे में नाग दौड़ ने जातो रे। अरे। इनो फैसलो कुण करे? खमा। फिर कहे, अरे। के गणपत है बेटो लाडको और दुनिया प्रथम पूजा करे। अरे। महादेव रा लाडका बेटा कुण? गणेश भगवान। गणेश भगवान। अरे। और है इण संसार में, खमा। धरती माथे, अरे। कोई भी मांगलिक कार्यक्रम वे, हाँ। ब्याव है, शादी है, जमो है, जागण है, प्रतिष्ठा है, अरे। यज्ञ हवन है, खमा। जिनमें सब हूँ पहला पूजा वे किणी? गजानन जी री। महादेव के हूँ बाप तो बूढ़ो बैठो। अरे। अन मिनख है मारे बेटे ने पूजे जणो मारो जीव होरो है। अरे। अन भळे इने सवारी केणी? ऊंदरे री। ऊंदरे री। अरे। और ऊंदरो कैलाश में लेन आवे, ऊंदरो मारी जटा में बड़े, जटा री लटियों कतर कतर ने काट दे। खवाजी रो काम राखे कोनी। अरे। अरे हे गणपत, हे बेटो लाडको, दुनिया प्रथम पूजा करे। अरे। लांबी पूंछ रो लावे ऊंदरो, जटा कुतर नुकसान करे। नुकसान करे। कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। देवा। अरे मोय फूलो मोय जाल घणेरो, घर को न्याव कौन करे? तो के भळे। अरे। भळे महादेव रो वाद्य यंत्र है डमरू। खमा। वो डमरू के मारे कितनी टेंशन है वा हुणो। अरे। मरिए पशु री लावे चामड़ी, जिनसूं मारो श्रृंगार करे। अरे। ए मरिए पशु री लावे चामड़ी, जिनसूं मारो श्रृंगार करे। अरे। और बिचूं झाल मने दूंदूणे बोलूं तो मारे मार पड़े। डमरू ने आप बजा दो, दो ही पाड़े हाथे ही बाजे। अरे। और महादेव रो वाद्य यंत्र काई? शंख। हंक। अरे। वो हंक के मारो दुख हुणो। हाँ। असल दालिदर धाम मारो, फूंक दिया सूं सांट पड़े। अरे। अरे बाप को पाणी कोई नी पीवे, बैन मारी घर घर फरे। घर घर फरे। कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। देवा। अरे मोय पुड़ो मोय जाल घणेरो, घर रो न्याव कौन करे? शंख है। अरे। उनो दुनिया में दालिद्र दालिद्र नाम है हंक रो। अब को कोनी केड़ो हंक वे जड़ो। हाँ। पण हंक में ताकत कितनी है? अरे। हंक री आवाज वे जणो तीन लोक रा देवता राजी वे। राजी वे। अरे। और कवि लिख्यो भी, हेम सुता पथ कर धरियो, दधि सुत करी पुकार। पुकार। और देव सभा रीझत भई, संत जन करो विचार। हेमाजल री लड़की पार्वती। और पार्वती रा पति महादेव। और कर नाम हाथ रो। और दध नाम समुद्र रो। और समुद्र रो बेटो मोती। हंक। अरे। महात्मा लिखे है, हेम सुता पथ कर धरियो, दधि सुत करी पुकार। पुकार। और देव सभा रीझत भई, संत जन करो विचार। के पेट फटे दालदर नाम। अरे। अरे उत्तम घर में आवे काम। काम। लक्ष्मी। अरे। अने विष्णु रो हाळो। हाळो। अने पंडित वो तो ज्ञान विसारो। ज्ञान विसारो। अरे। इने पांच आंगलियों रा मों निशान है। खमा। पेट फाटोड़ो है। अरे। अने डोकरो है, पहला राजी वे, हंक बाजे ने अपने मारवाड़ में कहवत है। हाँ। कि हंक बाजे ने हल्ला उड़े। उड़े। हल्ला के भूत प्रेत ने। अरे। जितरी बो शंख री आवाज जावे, इतरी बो कोई भूत है, प्रेत है, सल है, दुख है, नेड़ो ऊभो को रे। अरे। वा हंक में ताकत है। खमा। पण हंक री बहन है सीप। अरे। वा सीप के थारे यूं मुंडे माथे ने पेट में नी गोंठों कीकर पड़ी? कीकर? का तो कपटी आदमी वे। अरे। उनमें पेट में गोंठों घणी वे। अरे। अने का पछे हंक रे गोंठों घणी। अरे। जणो हंक ने सीप के। खमा। सीप कहे सुन शंख सहोदर। अरे। सहोदर के भाई ने। खमा। सीप कहे सुन शंख सहोदर, कां दुख तेरे गंठ पड़ी। अरे। सिंधु पिता भिड़ मुक्ता, चंद्र कला एक जोत सही है। सही है। अरे वा लक्ष्मी बड़ भगणी, निवास करे एक घड़ी है। घड़ी है। सीप कहे सुन शंख सहोदर, कां दुख तेरे गंठ पड़ी है। कयो टेंशन कर कन गोंठों पड़ी? अरे। परिवार में मोटा मोटा। खमा। समुद्र जैड़ा बाप। अरे। लक्ष्मी जैड़ी बहन। बहन। चंद्रमा जैड़ा भाई। भाई। हाँ, टेंशन केनो? अरे। वो हंक के परिवार में मोटा मोटा है जकेरी रो मंथन कियो खारो जेर। पण इनी आदत खराब घणी। हाँ। आ एक जगह कठी रेवे कोनी। स्थिर नहीं रे। हाँ। अठी अठी फरे घणी। अरे। के तात को नीर कोई नहीं पीवत, भ्रात को बिंद दुख दुख सही है। सही है। और चंद्रकला धीर चोट लहू, वा लक्ष्मी बड़ भगणी, रोकी रहन एक घड़ी है। घड़ी है। और शंख कहे सुन सीप सहोदर, या दुख मेरे गंठ पड़ी है। और टेंशन कर कन मारे गोंठों पड़ी है। गोंठों पड़ी। अरे। तो भळे खमा। महादेव रे सवारी केनी? नोंदी री। वही याद कोनी? हाँ, याद है। महात्मा लिखियो है। अरे। कि मारे सवारी है नोंदी री, हरियो हरियो घास चरे। अरे। अरे मारे सवारी है नोंदी री, हरियो हरियो घास चरे। अरे। अरे घर की शक्ति बैठे सिंह पर, जिनसूं मारो नोंदियो डरे। नोंदियो डरे। अरे। अर्धांगी महादेव रा फोटो देखियो वे तो एक पार शेर ऊभो है। खमा। अने एक पार नोंदियो ऊभो है। अरे। अने वो नोंदियो घड़ी घड़ी भेटियों बावे किने? शेर रे। अरे। जण शेर के रे, थारी आ हिम्मत। खमा। मारे हमें हिंगड़ा करे। अरे। लेकिन आ जगह बीजी है। हाँ। बीच में त्रिलोकीनाथ ऊभा है। अरे। जणो मारो वश हाले नी। हाले नी। री री कंसन संग तुले सिंह बैलन के साथ। साथ। अत्रंबा सुत मन ओकळे सामर्थ तेरे पास। री री की निंद्रा भूंडियो नी करणी। कासड़ा नी करना। अरे। और निंद्रा तो इतनी खोटी है, संत महापुरुष तो कहे कि निंद्रा करण वालो आदमी वे न पड़ोसी वे तो बहुत ही बढ़िया है। अरे। तो बिना हाबुन बिना पाणी वो मैल धोतो रे, निंदक नेड़ो राखने आंगण कुटी बणाय। बणाय। अरे बिन साबुन बिन पाणी मलमल मैल धुल जाय। अरे। और महापुरुष लिख्यो कबीर साहब महाराज। अरे। निंद्रा करण वाले ने कह्यो, थू तो जीवतो रेजे। खमा। थारा बेटा मरजो पण थू मती मरजे। अरे। चुगलिया थू मत मरजे, मरजे थारा पूत। पूत। और जीवतो थू सुगलियो करे न मर जाई हो जाई भूत। भूत। और थू मत मरजे सुगलिया, म्हारी निंद्रा करेला कौन? कई सुगलिया उड़ जावेला ज्यों बालू री रेत। रेत। और जड़ां मूळ से जावसी ज्यों मूली रो खेत। और थू मत मरजे सुगलिया, म्हारी निंद्रा करेला कौन? कई सुगलिया थू गल जावेला ज्यों पाणी में लूण। लूण। अरे कहे कबीर म्हारो राम धणी है, थारो धणी है कौन? अरे थू मत मरजे सुगलिया, म्हारी निंद्रा करेला कौन? महात्मा लिखे। अरे। निंद्रा बुराई मत करजो, ऊजड़ हाले ज्यों ने वरजो। वरजो। अन ए है राजा राम जी रा हेला। अरे। अन थे भर दो भजन रा ठेला। ठेला। गुरुदेव कहे सुण सेला, थारो पद पूरण जदे वेला। एक बार बड़े प्रेम हूँ जयकारो। बोल नीलकंठ महादेव की। अरे कई हाथ ऊंचा किया न कई, अरे सबों निवेदन है, यूं नी है, जय हेंगों रे माथे लागू है। यूं नी भाई, जे भाई घणो रुपया वे वो हूँ जय बोलूं कोनी। अरे। एड़ो नी है, जय सबरे माथे लागू है। और जय कटे बोलीजे? अरे। जटे जीत है। हाँ। उठे जय जयकार है। विजय है उठे जय जयकार है। अरे। अरे ओपों रो इतिहास बूढ़ियो रो उठान देखो, वीर तेजाजी महाराज। खमा। पाबूजी राठौड़। अरे। अरे हे मेवोजी मोंगलिया। अरे। और जिकुन झुंजार। हाँ। एड़ा कई झुंजार होया जको गायों रे वास्ते आपरो सरीस कटा दियो। अरे। और धड़ हूँ ओरा लड़िया। हाँ। माथो ही बट गयो न धड़ हूँ ओरा लड़िया। अरे। आ सूरवीरों री भूमि है। खमा। जदे आज ही ओरा पे जय जयकारा बोलो। बोलो। क्योंकि वे जीतिया। अरे। अन आजकल देखो वोटों में जीते ने। खमा। बड़गोड़ा निकाले, डीजे बजावे, जय जय बोले को बोले? हाँ, बोले। अरे हारियोड़ी पार्टी जय थोड़ी बोले। नी बोले। जय तो जीतियोड़ा बोली। जीतियोड़ा बोली। जटे आज तो आप तो जीतियोड़ा हो, नीलकंठ महादेव मंदिर री प्रतिष्ठा है। अरे। आप सब जीतियोड़ा हो। खमा। अरे है जय है, जटे विजय है, उठे जय जयकार है। अरे। अन ठाये री चीज तो ठाये फाबे। हमें अठे है नीलकंठ रे दरबार में जय जयकार फाबे। खमा। काले थे एकला ही मोचे माथे हुदा हुदा रात रो कर दो जय हो। अरे। घर रा कोई बळिया रे भोबे जी ने बुलाई। हाँ। कि भाई होयो कई बळाप लाग गयो, कहूँ होयो? अरे। क्यों उठे जय फाबे नी। अन काले आप दिन रो एकला ही मिलो, थाने कहूँ दो ही हाथ ऊंचा कर जय बोलो। अरे। थे आप को कोनी महाराज पागल है, कहूँ बात है। हाँ। और हेर लेन जाणा पड़े जीडी गुडवाल कने। अरे। कि उठे जय फाबे नी। फाबे नी। अरे। ठाये री चीज तो ठाये फाबे। अरे, बस शोर आई बात, शोर बढ़िया कोई घर में सोरी की नी। अरे। मैदो, हाँ। खोंड, घी, गुड़, एड़ो कोथळियों में भरियोड़ी ने गांव री गळियों में फरे। घड़ी इण गळी में जावे, घड़ी इण गळी में। अरे। एक सोर बीजोड़े ने कहे, कहूँ करे? खमा। हमार दिन उग जाए। अरे। अन गांव रा जाग जाए। अरे। हम बाप पकड़ दे। हाँ। तो बीजोड़ सोर के कहूँ करो? अरे। तो कहो, माल लिए लिए कटे कटे बिणा जीम लो। जीम लो। मैं सोरटों ने मों कुण पड़न देव? खमा। बीजोड़े सोर कयो, गांव रे बारे एक महाराज धूणो तापे। तापे। जको? अरे। जको के हूँ आज दिन रो बाप जी कन गयो तो। खमा। धूणो ही बाप जी चेतन होतो। अरे। धूणे माथे मैं एक कड़ायो ही पड़ियो देखियो। अरे। खरपो ही पड़ियो तो। अरे। थालियों ही पड़ी थी। हाँ। उठे हेंग सगवड़े व्यवस्था है। अरे। उठे हालो महाराज री धूणे माथे वो हीरो बिणा जीम ले। जीम ले। बीजोड़े सोर कयो रे कणे महाराज अपन नापरो दियो तो। अरे। बीजोड़े सोर के रे गेला क्यों होश करे? हाँ। एक रा गुरु वे दो। दो। एक रा गुरु दो। महाराज घणी एन टेन करी तो महाराज ने कोई खेड़ी रे एक बावली रे बांध दे। अरे। अन पछे हीरो बिणा जीम ले। जीम ले। गया महाराज री धूणे माथे, बाबा रा धूणा चेतन ही वे। अरे। मेलियो कड़ायो धूणे रे माथे। खमा। मो नोकियो घी। अरे। नोकियो मैदो। अरे। अन भूंजणो हरू कीधो। हीरो बणे सुगंध आवे। अरे। अन वो खरपो बाजी अन खड़ खड़। खमा। अन महाराज री नींद खुली। अरे। हे, क्या करते हो? क्या करते हो? के महाराज हाको मत करो। अरे। हीरो बणाओ। खमा। कि हमको भी खिलाओगे? हाँ। कि हाँ महाराज, थाने पहला परोसो अन पछे मैं जीमो। जीमो। हमें ओ मादलिया पड़तो हीरो बण होयो तैयार। अरे। कांसी री थाली। खमा। 4-4 आंगळ कानां री। अरे। हीरे हूँ भर। हाँ। महाराज ने परोसी। अरे। एक थाली में सोरो हीरो लियो। अरे। महाराज री आंगळी में हीरो ठार। खमा। दोई कोळिया घोंटे हूँ ढाळिया। अरे। अने महाराज री मति फुरी। अरे। मति के किने? बुद्धि ने। बुद्धि फुरी। अरे। क्यों फुरी? सोरी रो माल खादो। सोरी रो माल खादो, महाराज री बुद्धि फुरी। अरे। महाराज सोरों ने पूछे। हाँ। कि भाई रोज एड़ो थे हीरो जीमो भाई? अरे। सोर के हाँ, कोमड़ो थाले पड़े जणो महाराज म्हे रोज एड़ो हीरो जीमो। जीमो। तो के साला अकेला अकेले ही खाते हो। अरे। हमको कभी खिलाते ही नहीं हो। अरे। हम भी तुम्हारे साथ में चलेंगे। चलेंगे। वे सोर के रे महाराज, थोरी गांव में पैठ है। अरे। मैं तो सोरटा हूँ। अरे। थोरी तो गांव में पैठ है। अरे। अन थे म्हारे भेळा मती हालो। के नहीं, हम भी तुम्हारे साथ में चलेंगे। चलेंगे। महाराज ना कुण दे? अरे। महाराज गया परा सोरों रे भेळा। बीजे दिन कोई हेठां री दुकान फाड़ी। खमा। हमें तो पक्का मकान है। अरे। पहला पक्का मकान होता कोनी। गोबर रा न पड़वा होता। अरे। बारी तोड़ महाराज वे सोर बड़िया मोय। मोय। ये लाइटों तो हमें बापरी। अरे। जदी लाइटों री व्यवस्था होती कोनी। हमें अंधारे में एक बीजे रो आपस में मुंडो दीहे कोनी। तो सोर कऊं करे? अरे। सोरों रे तो रिपियों रो लालच। खमा। जदी रिपिया हालता सोंदी वाला अकेशाही, विजयशाही, तुर्रेशाही, बादशाही, टन टन गोपाल। गोपाल। वे सोर तो हंबाळे रिपिया। अरे। अन महाराज रे हीरे रो लालच। खमा। पहला घी तेल केण में राखता? हाँ, गुणों में। घड़ा भरियोड़ा रहता माटी रा। अरे। घड़ी तो घी आळे घड़े में आंगळी घाल हूंगे। खमा। घड़ी तेल आळे घड़े में आंगळी घाल हूंगे। अरे। हमें महाराज ने देवा छे ठा नहीं भाई, हीरो घी रो बणे के तेल रो। तेल रो। अन मोने बाबू ने ठा क्यों वे थे बिना बिना जिमाओ घणी हो। अरे। एक बीजे मुंडो आपस में दीहे कोनी। अने हाको कियो। अरे। कि सीरा घी का होता है कि तेल का होता है? अरे। हैं कि सीरा घी का होता है कि तेल का होता है? अरे। सोरे के रे महाराज बोला मुआरो। खमा। हमार हेठ जागो तो घी रो तेल रो हीरो करा दे। अरे। जण हेठों रे कोन में आवाज की। खमा। रात रो दुकान में घी रा न तेल रा न भाव कुण पूछे? पूछे। दुकान रो दरवाजो खोल। अरे। हेठ मोय बड़िया। खमा। सोरों ने तो प्रैक्टिस कियोड़ी वे। अरे। सोर तो बारी मों हपड़ा के निकल गया बारे। बारे। महाराज रे मोब रो ही काम। अरे। पहलो ही काम। खमा। अन मोने बाबो ने कौन सोरियो कीकर करे हो? अरे। महाराज माथो घा दियो बारी में। खमा। का हेठ पग दिया पकड़, पग ने काबू बह गयो। अरे। हमें हलूप है महाराज बाहर निकलना। खमा। सोर गया परा 2 किलोमीटर। अरे। एक सोर बीजो ने कह रे, ऊभो रे। रुक। के रुकान कहूं करी? अरे। गांव रा जागी ने हेठ रावळे करी पुकार। पुकार। राजा रा आदमी आई, पण पकड़न खालड़ी में लूण भर दई। अरे। बीजोड़ो सोर के लूण तो आज ही भरी जाई। भरी जाई। के कीकर? खमा। के कीकर को आपणो स्टाफ रह गयो मो। अरे। हैं के वे बाबूजी रह गया मो। मो। हालो। अरे। ज्यों त्यों। खमा। येन केन प्रकारो। अरे। अन महाराज ने खोसन लाओ। बारे। सोर पाछा गया। खमा। महाराज माथो बारे काढ़ियोड़ो बारी हूँ। अरे। हलूप तैयार। खमा। एक जणे सोर पकड़ियो महाराज रो बूकियो अठीनो। अरे। बीजोड़े पकड़ियो। अठीने हूँ। अन भीतरे दिया होमे। पग। हमें वे सोर दोई खोसे महाराज ने बारे। अरे। हेठ बेड़ो होमे पग दियोड़ो, पग झालियोड़ो, महाराज ने खोसे मोय। मोय। हमें सोर खोसे महाराज ने बारे। अरे। हेठ खोसे महाराज ने मोय। मोय। हमें आधो घंटो यूं खोसा तोणू महाराज रो शरीर सोली गयो, गाजर वेन ज्यों हो गयो शरीर। अरे। एक हूँ दो री ताकत बत्ती वे। खमा। हेठ रे हाथ में पग छूटा। अरे। अने सोर लेन गया महाराज ने दौड़िया। खमा। तो कठी तो पग टिके धरती माथे, तो कठी अधरी। अरे। 3 किलोमीटर गया। खमा। महाराज कह रे, भाई ठहरो, ठहरो। और रुको भाई। रुको। अरे। के रुकान कहूं करो महाराज, होरा होया। अरे। कि नहीं, नहीं, मैं एक आपको बात पूछता हूँ। पूछता हूँ। कहूँ पूछो महाराज। अरे। कि तुम्हारी रोज ऐसी खोसा तोण होती है? होती है। तो के जलो जलो तो वही है। अरे। कि तुम्हारा सीरा बहुत खोटा है। हाँ। हमको नहीं खाना। अरे। तुम तुम्हारे खाते रहो। खाते रहो। तो कहने एक भलो आदमी। अरे। असला जी थोर जेड़ो। हाँ। अने कोई लफंगो आयो। ठीक। के असला जी जागणो बीज मोळी हाले? के ना, हमार को नी। अरे। तो अठे बैठा कूं करो, हालो कोनी अमदावाद बॉम्बे। हाँ। धंधो करान लियाऊं। अरे। तो देखिए जागणो मोळी हाले। हाँ। अने जाओ 2 महीनों री मजूरी करी आओ। अरे। थोर जेड़ो भलो आदमी गयो उन्हें भेळो। खमा। जदी पुराणी टाइम गाड़ियों रा साधन हा कोनी। पैदल। हाँ। गया अमदावाद बॉम्बे जेड़े शहर में। अरे। 10 दिन घर री कोथळी रो आटो खाधो। खायो। हमें थोर जेड़ो भलो मिनख उण लफंगे ने पूछे रे, कोई धंधे लागा तो कोनी। अच्छा। के तू होश मती कर। हाँ। और इतरा दिन वो कोथळी आटो खाधो, खाधो परो। हाँ। आज धंधो कर दे। अरे, धंधे लाग दो। और रात रो कोई हेठों री दुकान फाड़ी। अरे। रिपियों री गोंठड़ी, जदी सोंदी वाला रिपिया हालता। गोंठड़ी कर 9 2 11 ने 11 तिया 33। बीजे गांव में कठी धर्मशाला में रात रुकिया। अरे। अन उन्हें सोर रे मन में हमेशा बेटी सोरी री रही। उन भले मिनख ने नींद आई, अने इन्हें तो पइयां वाली रिपियां वाली पोटकी लेने उठो 9 2 11 ने 11 तिया 33। 33। इणी नींद खुली। अरे। के मारे जोड़े ही हूतो तो बेटो कठे गयो? गियो कियां? ओ पगे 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 दौड़ियो, बीजे गांव में जावते पकड़ियो। अरे। के रे भाई, भाई ज्यों भेळा रिया। हाँ। भाई ज्यों भेळा गया। हाँ। अन थे मने बंट दियो ही कोनी। अरे। अन थू मने ऊंगान आयो रो। अरे। वो के कुण है? हूँ तो जाणूं कोनी। हाँ। अरे मोटी आ बात करे। अरे। जरा वो गयो उण गांव में पंचों ने भेळा किया। खमा। हम पंच है मोटा मोटा फेंट बांधियोड़ा। फेंट। हाँ। वया भेळा। अरे। हमें उणे यूं नी के भाई इणो बंट दीजे। तो? भेळा करन लेन गयो नी। हाँ। उणे ज के मोटी थे एड़े ओसे आदमी री संगत क्यों करी? क्यों कीनी? क्योंकि कहण वे नी, हाँ। वा हमजू नहीं वे, मूर्ख ने कोई कहणो वे कोनी। वो पछे कहे नी, सीख उसी को दीजिए जो जिसके मन भाए। भाए। अरे बंदर को समझाओ तो घर पहिए को जाए। देखो, हमने खेड़ियां रे मां एक आळो वे चिड़िये रो, अरे। उल्टो उणो दरवाजो वे। हाँ। अबे हाथूं तोड़ो तूटे कोनी, एड़ो मजबूत आळो वे। अरे। वो आळे में बैठो, खमा। बरसात बरती, हाँ। बोंदरो धूजे, अरे। मुंडो बारे काढन चिड़िये कह्यो रे, मोनखे जेड़ो शरीर है थारो। हाँ। अन थे खेती कीनी ने अठे मिनखे। अरे। जरा दो दो डोका भेळा करन एक पाट राखिया होता, हाँ। तो हमें झूंपड़ी बणान होरो काढो रहतो। अरे। हूँ थारूं 100 गुणा छोटो जीव हूँ। अरे। अन मारो तू मकान महल बणियो देखे कन। देख, कितो फूटरो। हाथ पग दिया राम जी मोनखे हरि की देह। देह। हाँ, हाथ पग दिया राम जी मोनखे हरि की देह। अरे। अरे घर क्यों करे नी बोंदरा, माथे बरसे मेह। मेह। इतो कह्यो न बोंदरे ने इती बात झले। खटी को। बोंदरे बेटे फदाक मारी जको आळो आप तोड़ न फेंक दियो बाळे में। ए लो जा। जणो के सीख उसी को दीजिए जो जिसके मन भाए। भाए। अरे बंदर को समझाओ तो घर पहिए को जाए। कहणो तो जके न जको मानतो वे। हाँ। वे पंच कह रे मोटी थे एड़े ओसे आदमी री संगत क्यों करी? छोड़ साहूकार संगतों की ली, हिलमिल साल्या साथे। साथे। और साहूकार सूतो धन छोटे, लूटियो बतलायो आयो बाथे। बाथे। अरे हरिजन वे ज्यों रे साथे, संगत बिना कबूं न सुधरे, ताळी बाजे एकण हाथे। के खोटे री संगत खोटो कहवणो क्यो गयो इणे हाथे। हाथे। और धन कमायो, ठपको लगायो, माजनो गमा दियो हगे हाथे। हाथे। अरे हरिजन वे ज्यों रे साथे, संगत बिना कबूं न सुधरे, ताळी बाजे एकण हाथे। अरे हंसे बुगलो संगतों कीनी, हिलमिल सालिया साथे। अरे। अरे हंसा तो निज मोती सुके, बुगला पड़ गया है भ्रांते। भ्रांते। अरे हरिजन वे ज्यों रे साथे, संगत बिना कबूं न सुधरे, ताळी बाजे एकण हाथे। अरे एक हाथों ताळी बाजे को। बाजे को। दिल्ली बादशाह बिल्ली पढ़ाई, दीपक धरियो सिर माथे। माथे। दिल्ली रे बादशाह। हाँ। मिनी ने पढ़ा ने एड़ी टंच कीनी। अरे। मिनी रे माथे में दीवो मेले। खमा। मों रू री बाट बाट, हाँ, मेल दे। हाँ। वो दीवो तेल हूँ घी हूँ भर दे। अरे। पछे दीवो हळगावे। हाँ। चांदणो वे। अरे। मिनी माथो अठी रो अठी नी हलावे। हाँ। एक टक एक नजर बैठी गई। अरे। जेड़े असराज थोर जेड़ो आयो। खमा। के बादशाह बेटे मिनी ने हासी पढ़ाई। जोर पढ़ाऊ। इने बेटे ने कूड़ो करणो, करो कीकर। अरे। बाजार में गया, कोई प्लास्टिक रो ऊंदरो लेन आया। खमा। हमें तो रिमोट वाला खिलौना आ गया। हाँ। पहला साबी वाला खिलौना आवता। अरे। साबी भरन वो छोड़ियो ने खिलौनो। हाँ। वो उछळ परो पड़ियो मिनी री आंखों तके। अरे। हमें है प्लास्टिक रो। हाँ। पण फोटो काण? ऊंदरे रो। ऊंदरे रो फोटो देखे जणो मिनी ने किती पढ़ाओ उणो जीव रे। अरे। मिनी तो बेटी फदाक मारी जको वे तेल अन बाटों दीवा कठे गी। अरे। ऐ दिल्ली बादशाह बिल्ली पढ़ाई, दीपक यो सिर माथे। माथे। अरे मणिधारी जी ने मूसो जी मिलिया जणो दीपक बुझो दे लाते, लाते। लाते। अरे हरिजन वे ज्यों रे साथे, संगत बिना कबूं न सुधरे, ताळी बाजे एकण हाथे। ठाकुरा। अरे। राम सिंह। राम। जको ने कोढ़ होयोड़ी। अरे। अन उठे नाई कोई दाढ़ी बणावणे जावतो नी। अरे। वो पाछो जीवतो आवतो नी। जणो नाई उठे नंबर लगा दियो, बारी लगा दी। अरे। उण दिन सैन जी रो नंबर हो। अरे। और संवत 1357, अरे। वैशाख वदी बारस ने गुरुवार रो दिन हो। अरे। और उण नगरी रे मां एक भक्त रो जन्म होयो, जके रो नाम हो सैन जी। सैन जी। और सैन जी आई, ज्यों ही रावळे हमें रवाने होया। अरे। जड़े गेट माथे बाबा मिलिया हमें 10-15। अरे। नारायण, नारायण। नारायण। सैन जी ऊभा रेन लुगाई ने कह्यो के संत आयोड़ा है। अरे। इयों री बढ़िया थूं करजे सेवा। सेवा। हूँ जाऊँ रावळे। रावळे। सैन जी लुगाई कह्यो थे रावळे जावण आलणो करो। अरे। आपे धणी लुगाई दोई करो सेवा आज संतों री। संतों। तो के राजा रूठी तो, के राजा रूठी तो रावळो राखे। अरे। भुवाड़ो रूठी तो भुवा ने को आवण दे। अरे। इणो पतो जोर है नी। जदी जमियों रा पट्टा ऊपर नाम रा होता कोनी। होता कोनी। अठे नहीं तो बीजी जगह। अरे। पण आज तो संतों री प्रेम हूँ सेवा करी। अरे। आधी रात रो टाइम होयो। अरे। अन भगवान नाई रो रूप धारण करन राजा रामसिंह रे रावळे गया। अरे। और ये दाढ़ी रे माथे हाथ फेरियो जो शरीर कंचन वे जड़ो। अरे। और उठे राजगुरु री उपाधि दी सैन जी ने, आज भी रावळे में राजगुरु री उपाधि लागे उठे। अरे। रिया गांव में बांधवगढ़ में। अरे। पण प्रेम हूं सेवा करी। अरे। नहीं तो कहन कौन जी, एक भगत रे घरे संत आया। अरे। धणी लुगाई बड़े प्रेम हूं करे सेवा। सेवा। हमें जीमन संत है, साधु है, ब्राह्मण जीमन भक्तों ने आशीष दे। दे। दूधे नावो, पुत्रे फळो। अरे। एक रा एकी करो। करो। द्रोब ज्यों फळो। फळो। अन करोड़ दिवाळी। राज करो। राज करो। अरे। आशीष दीनी, मोतियों रो मेह भरे आंगणे में। अरे। पाड़े वेश्या रहती। अरे। उणे कह्यो लुगाई ने, बाई, ओ यो मोतियों रो झड़ कीकर लागो? अरे। के गेली, मारे तो गुरु महाराज री कृपा है। अरे। दाता पधारिया भूपनाथ जी। अरे। जणो मोतियों मेह भरियो। भरियो। तो के गेली, एड़ा बाबा तो मारी जिमावणा। जिमावणा। के थूं ही जा गांव रे सोवटे। अरे। कोई एड़ा महाराज वे तो लान जिमाव। जिमाव। बीजे दिन वेश्या गी गांव रे सोवटे। सोवटे। भोंड आयो एक भगवो सोळो पहरियोड़ो। अरे। अन ठेठ साळों थे तो गिरिया डोब। अरे। मारी साळ लोंबी है। अरे। उणने तो इतरी कौन सी साळों लोंबी तो पगों रा फुणसा फुणसा ही बाल दिए। दिए। हैं? अने ओ तूरो दिलार पीळो कियोड़ो। अरे। अन आया न के बापजी, मारे घरे आलो भोजन करो। करो। भोंड मन में के भगमो पहरियो इण हारू। अरे। भोंड गयो, तके बाजोट लगायो, थाळ परोसियो ने एक पंखी बायरो घाते। अरे। अन एक हाथों परोसे वेश्या भोजन। अरे। हमें भोंड पाव पाव रा खोळिया ले, ओंखो बारे आवे। अरे। हाँ, थोड़ोक जीमणो रियो भोंड। अरे। अन वा वेश्या करे, अजे मोतियों रो मेह भरणो हरू होयो ही कोनी। होयो। वा गी वेश्या बारे। बारे। पाछी आई मोय। अरे। पाछी सड़ी मकान रे डागळे। डागळे। पाछी आई नीसी। नीसी। भळे गी बारे। अरे। भळे आवे मोय। मोय। वो भोंड पूछे, बाई, घड़ी मों जावे, घड़ी बारे आवे, घड़ी मकान रे डागळे सड़े, है उसोंट काढणो। अरे। उण टाइम वा के वेश्या, काले मारे कौन जी उठे भगतों उठे संत आया जीमिया। अरे। देखो मोतियों रो मेह भरियो। भरियो। ओ भोंड के बाई रे बापड़ी, रोंग नंबर लाग गयो। लाग गयो। कि बाया, वे जीमावण वाला कोई है सती तती आ। अरे। जीमण वाला कोई बापजी भूपनाथ जी जैड़ा कोई प्रवीण संत आ। संत। जणो उठे मोतियों मेह भरियो। अन अठे बाया है, थू मोतियों रे मेह रो हो मती राखजे। अरे। वहां पे दो स्टाफ हो। अरे। हूँ ही थारे ज्यों ही हूँ। अरे। तू अठे मोतियों रो मेह रो हो मती राखी, आगी पाछी घणी वे, मकान में तो कोई भाटो टूटण पड़ियो नी, तो पछे माथो भंगा दे। अरे। के थू जात री वेश्या, हूँ जात रो भोंड। भोंड। हैं, थू जात री वेश्या, हूँ जात रो भोंड। भोंड। अरे थारी मारी करणी हूँ अठे पत्थर पड़ेला रोंड। अरे। रोंड, कोई भाटो टूट पड़ जाए। अरे। प्रेम हूँ सेवा करे ने। अरे। जिको ने आनंद वे। रतनो, धेनु, सैनो, नामदेव। अरे। नामदेव जी सीपा जात रा संत हुआ, महाराष्ट्र में पंढरपुर है। अरे। और पंढरपुर में वामन सेठ ही है, जको री लुगाई जीजाबाई। अरे। और उवारी कोख हूँ एक संतान पैदा हुई, जको रो नाम हो नामदेव जी महाराज। अरे। और सीपा जात रा प्रवीण संत हुआ। अरे। भगवान विष्णु और लक्ष्मी जी दोनों ही आया न उरो सपरो बनायो। अरे। और नाभो जी ढोली हुआ। अरे। भगवान रो हाचो भजन कियो। अरे। और मीराबाई चित्तौड़ री महारानी। अरे। मीरा जन्मी मेड़ते परना दी चित्तौड़। चित्तौड़। राम भजन प्रताप से सकल सृष्टि सिरमौड़। मौड़। सकल सृष्टि सिरमौड़ जगत में सारे जाणी। जाणी। आगे भई अनेक कई बायों कई राणी। राणी। अरे ज्योंरी रीत सगराम के है बैकुंठों ठौड़। ठौड़। अरे मीरा जन्मी मेड़ते वा परना दी चित्तौड़। चित्तौड़। एक भाई कोई हाथी खरीदन लेन आयो। आयो। जड़े मारे आप जैड़ो देवासी हो, जैड़ो कोई होशियार गयो। अरे। के रे भाई, हाथी तो थारे बढ़िया है। जोर है। लेकिन एक हाथी रे मों खोड़ीली भंवरी है। अरे। वो हाथी थारे घरे राखे जैड़ो है कोनी। एने कहे, हम के जाऊं सैत री मेले। अरे। हाथी बेच दो। बेच दो। वो हाथी लेन गयो मेले। खमा। मिनखों री भीड़ लागी। अरे। अन मिंदर माथे ईंडे री बोली कीकर सड़े? खमा। जो उण हाथी री बोली लागे। लागे। एक के 60,000। अरे। बीजो के 80,000। अरे। बीजो के लाख। लाख। चौथो के 1.25 लाख। 1.25 लाख। 1.25 लाख रो मोल चढ़ियो। अरे। अन हाथी रे धणी विचार के रे रुपया ठीक आवे। अरे। अन हाथी दोपरो। दोपरो। देखनी है, इन भंवरी रो ठापरो पड़ियो। अरे। तो हाथी रो रुपयो एक ही आवे कोनी। जेड़े यूं होदो करने तय होया। अरे। जेड़े देख भाई बही कीवड़ी खवे। खमा। अन बही रा हींगा धके कीवड़ा। अरे। बोलो लारे कीवड़ो। अरे। भीड़ में बू आवे, धके आवे तो कोई साइड ले जाण, भाई ओंख काढ़ दे। अरे। बराबर हाथी रे कने आयो। खमा। बही रा हींगा धूड़ में खो दिया। अरे। अन बही रे लारे वो पलूंड वे नी। हाँ। वो यूं हिसकी रे बिड़ा दियो। अरे। एक टक एक नजर उण हाथी ने देखे। देखे। उणी नजर बराबर भंवरी रे माथे। अरे। हाथी रे धणी विचार के रे, ओ कोई जाणकार है। खमा। अन जे भंवरी रो परो कयो। अरे। हाथी रो रुपयो एक ही आवे कोनी। नी तो इने कमीशन हुणावणो ठीक है। ठीक है। उणे कने जा। अरे। कान रे कने जोर हूँ वात की। हाँ। ओ भाई साहब। हाँ। ओ भाई साहब। हाँ। के हाँ। अरे। के हाँ कहूँ, हाथी बिकते ही रुपया 5000 थाने परा देऊँ। देवूं। किनी कहजो मती। मती। वो के हो, हो, हूँ तो किनी को कोनी। अरे। पांच कोनी, भले रुपया 2000 देजो। देजो। पण कहता जाओ, इनो मुंडो कटने। अरे। लगे तो हूंड लटके, लारे पूंछ लटके। लटके। उणे तो बापड़े हाथी नी देखियोड़ो। अरे। भंवरी तो कहूं जोवे। खमा। हैं? वो तो जोणे जको तोणे। अरे। जणो केवे, गळ गयो मांस, रह गई हड्डियां, दुखी बड़ो शरीर। शरीर। दिन नहीं सैन, रैण नहीं निद्रा, म्हारे लागा शब्दों रा तीर। तीर। पपैया पीव पीव बोल म्हारा वीर। थूं जाणे म्हारे पीवजी री बातां कीर। अरे पपैया, थूं पीव पीव बोल म्हारा वीर। फिर कमाली बाई केवे। अरे। के सुआ रे लाई दे संदेशो, व्रेणी री विगत शरीर। शरीर। ऐ सुआ रे लाई दे संदेशो, व्रेणी री विगत शरीर। अरे। अरे कोकिला एक काम कर, मेरो हो जा समझ में सीर। सीर। अरे पपैया, थूं पीव पीव बोल म्हारा वीर। थूं जाणे म्हारे पीवजी री बातां, के कोयल के कीर। कीर। अरे पपैया, थूं पीव पीव बोल म्हारा वीर। मीठो बोले। अरे। और इण जीभ में इतनी ताकत है। खमा। जहर सड़ियोड़ो वे नी। अरे। तो बोलणे में जहर परो उतरे। उतरे। इतनी मिठियास वे नी जीभ रे मोय। खमा। नानक साहब लिखियो। अरे। मीठा बोलण निव छलण, पराया औगण ढक लेत। लेत। ऐ मीठा बोलण निव छलण, पराया औगण ढक लेत। अरे। अरे पांचों ही संगां नानका, पछे हरभज हाथों देत। देत। तो कमाली बाई केवे। खमा। मिल गया पीव जीव सुख पाया, सुखी भयो शरीर। शरीर। है, मिल गया पीव जीव सुख पाया, सुखी भयो शरीर। अरे। अरे कहे कमाली हाल वरेरा, मन मिल गया संत कबीर। कबीर। जे वा बादशाह री बात। अरे। बादशाह रे देखे कोई काजी नौकरी करे। खमा। काजी दरबार में निकलिया बारे। अरे। नैनो टाबर रमे। रमे। काजी के रे, कुण है रे? अरे। ओ टाबर के सा, मैं कुण हूँ? हाँ। इण बात रो मने जाणकारी है कोनी। बोध है कोनी। अठे कहूं करे? अरे। वो के सा, रमूं। रमूं। के रमे क्यों, म्हारे बिलो आवरो। अरे। उणे पूछ्यो, आप कुण हो? खमा। के हूँ दरबार रो काजी। काजी। तो के हूँ थारे भेळो आलो हूँ। अरे। के थूं म्हारो पाजी। पाजी। पाजी के पगड़ियों नगी राखण। खमा। थूं म्हारी पगड़ियों नगी राखजे। अरे। रोटियों घणी जिमा। जिमाऊं। ओ गयो परो भेळो। अरे। बीजे दिन दरबार में गया काजी। खमा। बादशाह तो बादशाह वे। अरे। बादशाह पूछ्यो, काजी साहब, भगवान कठे रे? अरे। जे भगवान रे, हाँ। तो भगवान खावे कहूं? खावे कहूं? अन जे भगवान खावे, अरे। तो भगवान करे कहूं? अरे। के काजी हाथ ऊंचो। खमा। के सा, काले केवूं। केवूं। के भले काले कह दो। अरे। पण काले इण बात रो उत्तर आणो चाहिए। नहीं तो इणी दरबार में थोरा बींटा गोळ है। काजी रो मूंडो उतरियो। अरे। दरबार हूँ बारे होळे होळे निकलिया। खमा। वो टाबर पगड़ियों री नगी राखे, वो के काजी साहब, हदी तो हंसता हंसता निकलो दरबार में। अरे। आज ये मूंडो उतरियो कीकर है? कीकर है? ये लंगटी थरवे जो कीकर होयो? अरे। के मूंडो कहूं उतरे रे, बादशाह एक एड़ो प्रश्न पूछ्यो। अरे। भगवान कठे रे? अरे। अन जे भगवान रे तो भगवान खावे कहूं? खावे कहूं? अन जे भगवान खावे तो भगवान करे कहूं? ओहो, टाबर के इतरी ज बात है। अरे। तो काले पूछे जण कह दे, इण बात रो मने काई पूछो? हाँ। म्हारे टाबर बारे पगड़ी नगी राखे नी। अरे। वो ही परी के। केवे। जणो थोड़ो काजी नस होयो। अरे। घरे गया, रात रुकिया। खमा। सुबह उठिया। अरे। हनोन करी। अरे। कपड़ा पहरिया। खमा। खड़ाऊ पांच बांधी। अरे। अन दरबार में पेश होया। अरे। बादशाह री नजर पड़ी। खमा। बादशाह कहे, रे काजी साहब, उण कालोनी बात रो कहूं होयो? अरे। के काजी डक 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 हंसे। खमा। आधो घंटो तो हंसता बोलो कोर्या। अरे। अरे बादशाह के, यूं हंसो कीकर हो? अरे। के सा, हंसे न कहूं करे? खमा। आ तो मामूली बात। अरे। नॉर्मल बात। हाँ। इण बात रो मने कहूं पूछो? अरे। बारे म्हारे टाबर पगड़ियों नगी राखे नी। खमा। वो ही परी के आ तो बात। अरे। बादशाह के, बुलाओ टाबर ने। अरे। काजी गया बारे। खमा। टाबर ने कह्यो, थे कह्यो ज्यों कह्यो, ने थारो नंबर लाग गयो। लाग गयो। तो टाबर के, थे अठे ऊभा रो, म्हारे पगड़ियों री, थोरे पगड़ियों री, दोयों री नगी राखो। राखो। टाबर मोय गयो। अरे। बादशाह के, भगवान कठे रे? हाँ। के वो टाबर तो टाबर वे। खमा। टाबर के, हूँ तो भूखो हूँ। भूखो। दरबार में भूख रो नाम ले। अरे। एक जणे ने कहन 50 जणा तैयार हुए। खमा। कोसी रो ताळो। अरे। दूध भर। अरे। अन टाबर रे धके मेलियो। खमा। तो दूध पी ले न पछे हुणाव। हुणाव। वो दूध भरियोड़ो ताळो। अरे। टाबर मों बैठो बैठो यूं आंगळी हलावे। अरे। बादशाह रही गयो कोई। खमा। बादशाह तख्त माथे बैठा हुआ। अरे। आपरे आसन माथे बैठा हुआ। अरे। अन टाबर कन जान के, रे रमे क्यों है? हाँ। वो के, हजूर रमूं कोनी। अरे। तो कहूं करे? खमा। के हूँ दूध में देखूं घी कठे। अरे। बादशाह के रे गेला, इयों घी थोड़ी दिए। खमा। तो कीकर दिए? अरे। बादशाह के, दूध ने गरम करनो पड़े। करनो पड़े। पछे विधि हूँ पाछो ठंडो करनो पड़े। पछे मो खटिया सो आवण देणो पड़े। अरे। जदी उणरो दही बणे। खमा। और दही रो मंथन करो। अरे। जणो मों झाग निकले। अरे। वे झाग अलग बर्तन में लेन हिलाओ। खमा। जद एक मोखण नी डली बणे। जड़ी घी नी बणे। अरे। और उण मोखण ने खमा। सही तरीके हूँ। अरे। विधि हूँ। अरे। पाछो आग रे माथे ताओ जदे उणो घी बणे। घी बणे। अरे। बादशाह री बात हुण। खमा। टाबर कियो, ठीक, दूध रे मों घी निकालण री मेहनत करो नी। हाँ। इतो ज पसीनो करो तो भगवान घट घट रे मों बिराजियोड़ा। अरे। हाँ, दूध हूँ घी अलग हो जावे। खमा। पाछो थे दूध में नोजो, मिले कोनी, मों तारा होई तारा। तारा। तो वो बादशाह कह रे कि भगवान खावे कऊं? अरे। के वो टाबर के भगवान खावे अहम। खमा। घमंड। अरे। देखो घमंड वे नी, हाँ। उणो भगवान आहार किया करे। अरे। जणो मिनख कई टणका टणका ले घमंड करता। हाँ। भगवान भूखा थोड़ी रे। खमा। भगवान अहम रो आहार किया करे। अरे। तो भगवान करे कऊं? खमा। के उण टाबर ने डक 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 हंसो आयो। अरे। बादशाह कह रे, यूं हंसे कऊं है? खमा। कि हंसे हूँ कऊं करूं, आप बादशाह हो। हाँ। अन थाने ओ ई ठा कोनी। अरे। भगवान कऊं काम करे, ओ ई ठा कोनी। अरे। बादशाह के ना। ना। टाबर कियो, भगवान तो सब कुछ करे। अरे। भगवान तो काजी रा पाजी बणा दे, पाजी रा काजी बणा दे। अरे। तो आ तो हूँ पगरियो निगराख तो वो पगरियो निगराख। वो भगवान रो ही खेल है। खमा। साबी है वा राम जी रे हाथ में है। हाथ में है। पूरा टपका पड़े। अरे। हाँ, धन जी कियो राजी खुशी? के हाव। कोळ खेम खीम खेर, धोपटों में थों मिलिया, घणा बिसेक, यूं करन आंख्यों रे मों आंहू पड़े। अरे। वे संत कह रे, धना एड़ो राजी कीकर हुयो, आंख्यों मों आंहू पड़े? अरे। के बापजी हाची बात आ है। अरे। ओ बीज लायो तो अठे खेत में बावण हारू। बावण। अन थोने जीमा दियो, अन लुगाई हमें भातो लेन आवण आळी। अरे। अन अठे बैठो मने देख, जणो दोंतिया होई मारे धणी लुगाई रे। अरे। संते आपरी झोळी में वे तुम्बा वे न संतों रे हाथ में। अरे। तुम्बो रो बीज इतो मोटो वे। वे। दोबो दोबो बीज दिया के जाओ धन जी खूब वेला। अरे। धन जी के बेटो खूब कऊं होई, तुम्बा लागी नी और बेटो कठी मार्केट को लागे न कठे बेसो। अरे। पण नाई में खणखणाट तो बाजी। अरे। अबे बावणा हरू किया वे बीज। अरे। जड़े तो लुगाई भातो लेन आई। अरे। अने बीजोळियो काबू माठ में घातियो के बीज परो देखी हमें कळे हो जाए। कळे हो। रोटी जीमन फुर्ती में लुगाई ने के थे जाओ परा घिरे। अरे। देखो आंधी न बावळ उपड़ी है। अरे। थने बिनो दे, थे घिर जाओ परा। घर जाओ। धन जी देखे जावे परा, तो बा दो पछे ऊगी जणो। तिलक तो थे जो हूके पछे उगड़े। अरे। हवा रो में भरियोड़ो। अरे। बेलों जमी उफण उफण बारे आई। अरे। अन धन जी लुगाई के आओ जाओ कनी बालतरे कई अरे पोना करान लेन आओ कनी, जाऊं खेत में निंदोण करने। अरे। धन जी के निंदोण हूँ एकलो ही करी आऊं। करी आऊं। धन जी लुगाई के मैं किसान रे घरे जन्म लियो है। अरे। निंदोण करने तो हूँ ही आलूं थारी भेळी। अरे। धन जी मन में के आली जणो होळे वाला उठे दोंतिया होई। होई। धन जी, धन जी रे घराळी गया खेत में। अरे। बेलों देखी। अरे। अन धन जी लुगाई के आओ ठालो भूलो, ओ कऊं बायो? अरे। धन जी अफसोस में पड़िया। अरे। कि बाई तो मैं बाजरी होती, यूं कीकर होयो? अरे। तू भातो लेन आई, थने याद है? क्यों? कि उण दिन देखे बावळ उबड़ी उड़ी थी। अरे। क्यों? कि आपणे बावळ आई नी। अरे। उड़ परी न वा बाजरी की भी वा देख ले उण खेत में। अरे। अन आपणे कठी बेलों आन पड़ गई। अरे। धन जी लुगाई के मने केड़ी काली बणाओ तो एकादो बूंटो तो बाजरी रो वे के नी वे? वे। ओ खेत ने थे डोकरी रीणो करन घरे गया परा। अरे। धन जी ने बड़ो प्रेम लागो। अरे। स्नेह लागो। अरे। अन ओ बेलों रो निदान करियो। अरे। अन माथे तूंबा लागणा हरू हुआ। अरे। एक तूंबो फोड़ियो। अरे। मों 1.25 लाख रा हीरा लीधा न धन जी घरे बताया लुगाई ने के एड़ा आपणे खेत में उपजिया। उपजिया। तो के लियाओ रातों रात घरे। घरे। धन जी कहे कि नी, सोरी थोड़ी कीनी। अरे। राजा साहब आई। अरे। कूंता रा कूंतो करी। अरे। पछे घरे लाओ। लाओ। पहले देखो आपणे धान रो खेत में कूंतो करता, कूंता रा आवता। अरे। राजा साहब ने कूंता रा आया धन जी रे हेडे माथे। अरे। अन कूंता रा कहे, राजा साहब, अठे बेलों माळू ने हेटा पड़ो। अरे। हालो धकले खेत। अरे। राजा के नहीं, धकले कईं भी बायो है। अरे। उणे काश्त कियो, आपणे कूंतो करणो बहुत जरूरी है। जरूरी है। जान देखे वे तूंबा। तूंबा। राजा रे कईं हमज में कोई आयो नी वा फसल। अरे। राजा के भाई धन जी थोरी हाथ कमाई, थे थोरे खाओ। खाओ। धन जी होया दोळी। अरे। राजा ने के हूँ एकलो कीकर खाऊं? अरे। इणमें थोरो ही भाग भेळो है। भेळो है। दो तूंबा माडे ही पकड़ा दिया। अरे। राजा लेन गया आपरे रावळे। अरे। रावळे रे मों बड़ते वे तूंबा यूं गुआड़ी रे मों फेंकिया ने। अरे। ये तूंबा फूटा। फूटा। अने मों 1.25 लाख रा हीरा। अरे। अने राजा के रे, वाह भगत। अरे। उण तूंबा रे एवज में जका दो तूंबा दिया राजा ने के उणे मों हीरा पन्ना निकलिया ने, अरे। उणे एवज में एक तालाब खोदायो गांव रे मों धुआंसा कलां में। आज भी वो तालाब मौजूद है, उणो आज भी नाम है मोती सागर। मोती सागर। मोतियों खोदायो ने, अरे। तो उणो नाम राख्यो काई? मोती सागर। मोती सागर। और उण दिन नूं कहावत बण गई। अरे। घणा रिपिया वे नी देवाजी, उणे आप काई कह्या करो? धन्ना सेठ। फलाणो धन्ना सेठ है। अरे। आ धनजी भगत हूँ कहावत हरू हुई। अरे। खाए जेने खबर। अरे। गुजराती कोई मेहमान आयो। खमा। तो आपणे मेहमान आवे। अरे। तो हाथे बैठ ने आपे भोजन करो। खमा। पण काठियावाड़ में एड़ो सिस्टम है। अरे। एक मेहमान आए तो अलग बैठ ने रोटी जीमी। जीमी। गुजराती रे गा दुवाड़े पण दूध थोड़ो ही। अरे। गुजराती मोय जान आपरी लुगाई ने कह्यो। खमा। के दूध थोड़ो ही, जके री टेंशन करजे मती। मेहमानों रे ताळे में घा देजे दूध। अरे। मारे ताळे में घा देजे चाडे वाली चा। अरे। चा रो दूध रो कलर एक जड़ो वे, धोळी चा वे, धोळो ही दूध वे। खमा। अब वो बैठक में जान मेहमान ने जोड़े बैठो। अरे। लुगाई आपरे टाबर ने दो ही ताळा पकड़ाया। खमा। एक रे मो दूध, एक रे मो चाडे वाली चा। अरे। दो ही ताळा ले कोसी रा भरियोड़ा निकलियो घर में बारे। बारे। बैठक में जावे। खमा। बेते बेते रे बेटे माथे में खाज आई। अरे। दो ही ताळा नीचा मेल दिया, दो ही हाथों खाज खणे। अरे। पाछा ताळा उठाया बेटे सेंज हो गया। खमा। इण हाथ आळो ताळो इण में आयो रो, इण हाथ आळो इण में आयो रो। अरे। घरे धणी ने देणो हो जको ताळो दे दियो मेहमान ने। खमा। अने मेहमान ने देणो हो जको ताळो दे दियो घरे धणी ने। घरे धणी रे ताळे में दूध आयो। अरे। घरे धणी विचार कियो रे लुगाई हमजदार है। खमा। लुगाई कटी पाड़ोसियों आड़ोसियों तो दूध लियाई। अरे। जदी ए दोयों ने दूध घालियो। खमा। तो वो गुजराती विचार करे। अरे। कि मारे मेहमान ने धके गा रा बखाण करते तो लारे क्यों रहो? अरे। वो काठियावाड़ी आपरे मेहमान ने धके गा रा बखाण करे। खमा। कि मारी गोरी गाय नो केवो मीठो लागे से दूध। दूध। मेहमान के खाए जेने खबर, हूँ तो सा हबड़कूं खाटी घणी। अरे। लिलाड़ में तीन हल पड़ गया। खमा। तो दृष्टांत रो भाव है। अरे। जके आ तो साधना करी है। खमा। जिको ने इण बात रो पतो। अरे। कि झिलमिल झिलके ज्योति में निरख लिया निज मोती। मोती। अरे आदू राम कहे बह जातो, गुरु तार लियो दोय हाथों। हाथों। और सतगुरु कृपा कीनी, जड़ी भजन वाली दीनी। अरे। अरे हूतोड़ी सुरता जागी, पर जाग भजन में लागी। लागी। एक दिन जीभ रे दोंतों रे वियो झगड़ो। हाँ, लड़ाई होगी। लड़ाई वी। हाँ। वे दोंत के म्हे हों 32 भाई। हाँ, जोड़े रा। जोड़े रा। हाँ। तू मों बैठी बैठी लप लप घणा करे है। अन आई बाड़े बीड़े में बटका करन फेंक दोंला। हाँ। जीभ के थे फेंको जका हूँ ओळखूं। हाँ, हैंग जोड़ूं हूँ। हूँ पहला आई हूँ। हाँ। थे मारूं पछे घणा आया हो। हूँ मों बैठी बैठी थोरो काम पक्को कर सकूं। हाँ। 32 ही बारे। अरे। मकोणा जेब में। जेब में। जीभ में वा ताकत है। अरे। वास्ते लालकी वश में राख ले, धिंगाणा मिट जाए। जाए। राजपुरिया से राजी नहीं, नहीं का कोणी। कौन? जोधपुर और पाली जिले री सरहद माथे गांव है राजपुरिया। अरे। और राजपुरिया बतायो, इण शरीर में मन है नी। हाँ। ओ है राजा। राजा। हाँ। राजपुरिया से राजी नहीं, नहीं काकोणी कोड। कोड। काकोणी गांव है जोधपुर रे पास में। हाँ। लूणी वश में राख ले। हाँ। लूणी स्टेशन वे ने। खमा। जोधपुर हूँ जो ही आवे, लूणी स्टेशन जटे रसगुल्ला घणा मिले। हाँ। और लूण केवे किने? खार ने। खार ने। काम, क्रोध, मद, लोभ, भय, अहंकार, इने तू वश में राखजे। लूणी वश में राख ले, सतलाणा मती छोड़। छोड़। लूणी रे गांव ने गांव है सतलाणो। हाँ। और सत्य ने छोड़जे मती। सतलाणा मत छोड़, दूधिया वैसी काया। अरे। दूधिया गांव है सतलाणे रे जोड़े। खमा। और दूधिया के किने? कोयलो ने। और काया कोयला होसी, इणमें कोई दो राय है नहीं। है नहीं। हमारे कहता नहीं, हमारे अनाउंसर साहब। हाँ। क्यों? अरे। कि मिनख ने दो चीज हमेशा याद राखणा। हाँ। दिन में तीन गोई। अरे। दिन में तीन गोई। एक तो जिण परमात्मा, जिण भगवान आपने अठी पृथ्वी माथे भेजिया है मृत्यु लोक में, हाँ। वोने याद जरूर राखणा। और एक मौत ने दिन में तीन गोई याद करणी। हाँ। मौत है वो कटु सत्य है। अरे। पण कई कोने तो कहो, बाबजी मौत री कई बात करो, मौत माथे मोरो मन फाटोड़ो। हाँ। पण मौत है वा सत्य है। जणो कहे दूधिया वैसी काया। अरे। अरे कत गए बालम दास वे रमता बासरणे आया। दूधिये रे कने गांव है बासरणो। खमा। और बासरणो बतायो भवसागर ने। हाँ। भवसागर में मनुष्य देह धारण करी है। हाँ। तो तू सत्य ने छोड़जे मती, थारी आस सूं। के एड़ो गिफ्ट ऑफर को सही दे और पाछो देन आओ। ओ गयो महादेव रे मंदिर में और भगवान महादेव री स्तुति करी। भगवान भोळानाथ राजी होया, भगत मांग। के बापजी कऊं मांगूं, आ माया थोरी लो पासी। पासी। अने बापजी मने कोई धन माल दो। अरे। डोकरे घाल दियो झोली रे मों हाथ अन हंक काढ दियो कि ले जा, पांच अगरबत्ती कर अने ओ धु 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 शंख परो बजाजे। अरे। जको थारे मन में साई जको काम हो जाई। मकान वाळा पे अठी अठी मांगण रो काम ही नी है। हाँ, फरवा री जरूरत कोनी। और लेन गयो घरे। अरे। अने जड़े इण हाथ में, इण हाथ में, इण हाथ में फोरियो। अरे। अने हंक तो आप देखजो अठे मंदिर में एक वेतो। खमा। हाडके जड़ो दीहे। अरे। इणे के रे महादेव के तू मोंगी तो कोई घणी होई। होई। अने इण हाडके हूँ कऊं होई। अरे। जड़े तो महादेव री आकाशवाणी होई। खमा। कि तू सावतो जो कोई काम थारे हो जातो। हमें घणी वई। हाँ। पण थारे मन में शंका हुई जो थारे काम होई उणूं थारे पाड़ोइयों रे डबल होई। इणे के रे माळा मैं फेरी। अरे। डोकरे ने राजी मैं किया। किया। अन बळे पाड़ो ही न्याल होई। अरे। बजाओ ही कोनी। खमा। लेन गयो शंख घरे। अरे। लुगाई ने दियो, कटी गूदड़ों पड़ में गाद देजे। हाँ। भूले पोंतरे इणमें फूंक कदी देजे मती। वो तो गयो परो देसावर में। हाँ, ऊंझा साइड। हाँ, 2 महीना आयो कोनी घरे न अड़ते बरसात रो मौसम हो। अरे। घा फूं री बणियोड़ी झूंपड़ी। खमा। टपके घणी। अरे। लुगाई देख रे भोळानाथ राजी होयोड़ा। हाँ। अन हाव ही फोड़ा देखो। अरे। गूदड़ों रे पड़ मों शंख निकाळ बारे। खमा। पांच कीधी अगरबत्ती। अरे। अन वो लुगाई शंख धु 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 बजायो। अरे। डोकरो राजी होया। हाँ। आंगणे रे मों होने री मोरों पड़े। अरे। लुगाई कियो, बापजी मोरों ने कऊं करणो? खमा। कासी झूंपड़ी है। अरे। महादेव री कृपा हुई, पक्को बिल्डिंग बणने तैयार वियो। पण पाड़ोसियों रे डबल वे। हाँ। पूरे गांव में डबल माळे रा मकान। अरे। और 2 महीनों गांव में आयो ने गांव रो नक्शो देखियो। चेंज। अरे। इणे के रे, यूं की करे, बीजे गांव में आयो रो कऊं बात? खमा। इणे के रे, आ खेजड़ी हागे, नीमड़ो हागे। इणे के वो न मती हो, लुगावड़ी हंक बजा दियो। अरे। गेट माथे जा। खमा। फळे माथे, झोंपे माथे जा ने हेलो करियो, लुगाई ने हंक बजायो। अरे। लुगाई राजी होयोड़ी के बजायो न काई कियो, महादेव राजी होयोड़ा न हावी फोड़ा भुगतो। अरे। के मने दे हंक। हाँ। लुगाई देखियो रे धन माल तो मैं घणी मोंगी। मोंगियो। पण मारे पोंतरो रह गयो, धीणो कई मैं मोंगियो कोनी। मारा घरा धणी कोई धीणो मोंगता वेला। अरे। पांच अगरबत्ती करन बैरी वो शंख बजायो। अरे। महादेव राजी होया, भगत मोंग। हाँ। वो के बापजी कऊं मोंगूं, मारे घर तक नौ बेरा खुद जाणा चाहिए। अरे। बेटी 1 मिनट में जाण कोई JCB machine लागी। अरे। उणे नौ खुदिया। खमा। अन पाड़ोइयों रे 18 18। 18 बेरा। अरे। बेर को के बापजी एक मारी बाजार बंद हो जाणी चाहिए। अरे। मारी आंख फूट जाणी चाहिए। हाँ। उणी तो एक फूटी। अरे। पाड़ोइयों रे डबल। भीतों पकड़े जैड़ा। अरे। बेर को के बापजी एक मारो हाथ कट जाणो चाहिए। अरे। उणो तो बेटो एक कटियो न पाड़ोइयों रे डबल वे। अरे। बेर को के मारो पग कट जाणो चाहिए। अरे। हमें हैंग दे दो डूला वे जो। खमा। अन बारे गुड़के जो बारे 18 18 बेरा। बेरा। मिनख आपरे दुखूं दुखी नी। अरे। इतरो बेटो पाड़ोई रे हुकूं दुखी। हाँ। ओ बेटो होरो क्यों? अरे। ओ यूं कीकर फरे होरो होरो? हाँ। अपणे तो किस्मत में दुख लिखियोड़ो। अरे। अरे पापी पुण्य नहीं कर सके, जीवत जस नहीं लेत। लेत। जैसे हड़वा खेत में, नी खावे नी खावण देत। देत। तो जिण टाइम हंस आन बैठो। हाँ। वो चंदन बळतो बळतो कहे रे, थूं क्यों बळे? अरे। मोरे तो जड़ों है प्यालों में, मोरूं तो उडीजे कोनी। थारे पोंख्यों है, थूं अठूं उडन जा परो। अरे। बळतो चंदन मुंडे बोलियो, थे क्यों बळो हंसराज? अरे। अरे बळतो चंदन मुंडे बोलियो, थे क्यों बळो हंसराज? अरे म्हे बळों हां पोंख्यों बायरा, मोरी जड़ों है प्यालों रे my. My. संगतों कीजे संत री हेली, आवागमन मिट जाय। उण टाइम वो हंस कहवे। अरे महाराज। कि म्हे पछे जीवन कऊं धोळो दिन करूं। हाँ। अठे म्हे घणा थोरे माथे रमिया हां अठे। फळ खाधा पत्ता मरोड़िया, म्हे अठे रमिया डाळो डाळ। डाळ। नहीं, फळ खाधा पत्ता मरोड़िया, रमिया डाळो डाळ। अरे। थे बळो ने म्हे ऊबरों, पर जीवणो कितरा काळ। और संगतों कीजे संत री हेली, आवागमन मिट जा। मिट जाए। हंस तो है अरूप जी दयालु होया करे। होवे महाराज। हंस में दया रो भाव होया करे। अरे। हंस कोई है दरखत रे माथे बैठो। खमा। नीचे कोई शेर हूतो उण दरखत रे। अरे। एक गांव में कोई धणी लुगाई रे दोंतिया होया। हाँ। आपस में लड़िया। लड़िया। घर रो धणी के हूँ तो मुंडो लेन परो जाऊं। अरे। घर रो धणी री खान रवाने होयो। हड़ा फड़ा बुओ जावे जड़े हंस री नजर पड़ी। अरे। हंस के रे ओ मिनख आवे। हाँ। शेर रे कने आए, शेर इने खा जाए। खमा। अन अपणे आंखों देखते पाप हो जाए। अरे। अपणे वेद शास्त्रों में एड़ो मत है। हाँ। कि पाप करणो ही पाप है। पाप। अन बीजो मिनख पाप होतो आंखों देखे। हाँ। तो वो ही एड़ो रो एड़ो पापी वे। अरे। उण टेम हंस देखे, आपे पाप रा भागीदार हो जाऊं, अपणे आंखें देखते पाप हो जाए। खमा। और हंस उण दरखत माथूं नीचो आयो। अरे। शेर ने जगायो। खमा। शेर दाड़ करन जागो। अरे। उण टेम हंस पूछ्यो, कुण हो थे? वो कह रे, मने पूछे कुण है? हाँ। मैं हूँ जंगल रो राजा शेर। राजा। ओ हंस के थे जंगल रा राजा हुयो। अरे। तो के गुरु बीजा कियोड़ा है। उणे कह्यो रे गुरु केड़ा होवे शेरों रे? के तो केड़ा, थे राजा, झूठ रा राजा। हाँ। थे तो मुंडो बतावणी लायक हो नी। नुगरे रो मुंडो देखणो ही पाप लागे। पाप है। संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। अरे नुगरो ले जावे नारगी, संत मिलावे राम। राम। संत मिलावे राम, नारगी बाहर काढ़े। काढ़े। और दे अपना उपदेश ज्ञान री जाजो साढ़े। साढ़े। अरे मंगलगिरी यूं कहत है, अमर बसा दो धाम। अरे। और संगत कीजे संत री, पछे क्या नुगरे से काम। कवि लिख्यो, बाघन के बन में बसिए, जल में धसिए। अरे। और कर बिच्छुक लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। दीजे। अरे घोळ हलाहल जहर पीजे। पीजे। कान खजूरी कान में डारी। अरे। अरे भूतन के संग खिकरी कीजे। कीजे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबू न कीजे। कीजे। राम जी जीवावे। हाँ। तो शेर खने परो जाणो। अरे। शेर खने जाओ तो जीवता सोड़ी। वो तो सीधो घोंटको मोड़े। खमा। उणरो टेंशन नी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। पाणी में डूबन मर जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। हाप रे मुंडे में आंगळी परी घातणी। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। जहर घोळ पी लेणो। हाँ। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और कोन खजूरी के कोन हिलायो है ने घणे पगों आळो। हवे। वो ही परो सेंट है तो टेंशन नी लेणी, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और है महात्मा लिखे कर नाम हाथ रो है। हाँ। बहते हाथों बिच्छू ने पकड़ लेणो। अरे। बिच्छू डंक मारे जाओ बापजी रामपुरी जी कन झाड़ो नखा देओ। अरे। टेंशन नी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। बाघन के बन में बसिए, जल में धसिए। अरे। कर बिच्छुक लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। अरे घोळ हलाहल जहर पीजे। पीजे। अरे कान खजूरी कान में डारी। अरे। अरे भूतन के संग खिकरी कीजे। कीजे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे, नुगरो मित्र कबू न कीजे। कीजे। पण हम नुगरे हुगरे ठा कहूं पड़े भाई, ओ नुगरो न ओ हुगरो है। हुगरो, माथे कोई एलोण तो कीड़ो है कोनी। पण नुगरो आदमी अड़ी जागण वे, हाँ। सत्संग वे, अरे। अथाई वे, अरे। आवे थे बतला दे तो बेटो शरीर हूँ आगो बोले। हाँ। आवे ने कहजो, आओ सा पधारो, के आओ ने कीकर करो, बुलायो तो ना आया, नी तो बेरे में पड़ो। जणो हमजणो नुगरो है। ए नुगरे रा निशान है। बीजो माथे कोई आइडेंटिटी कार्ड लागोड़ो है कोनी। अरे गाड़ी में नंबर प्लेट वे, पण ठा पड़े भाई, GJ है तो गाड़ी गुजरात री। अरे। MS है तो गाड़ी महाराष्ट्र री। खमा। RJ है तो गाड़ी राजस्थान री। अरे। RJ 19 है तो जोधपुर री है। खमा। 20 है तो कोटा री है। 21 है तो नागौर री है। अरे। 22 है तो पाली री है। खमा। 16 है तो जालोर री है। अरे। 15 है तो जैसलमेर री है। 4 है तो बाड़मेर री है। 39 है तो बालोतरा री। अरे। अपनी ठा पड़े। पण हुगरे नुगरे माथे कोई नंबर प्लेट लागोड़ी वे कोनी। वो तो अति क्रोध कटु वसन दाळीदर नीस मिलान। अरे। है अति क्रोध कटु वसन दाळीदर नीस मिलान। और सज्जन वैर कुल हीण, ए है खट नुगरे रा एलो। ये जाणी तो खेम एक भाई विचार कियो, बाबा रे बेटे देर हकड़ी। बाबा तो मौज करे, गाड़ियों में बैठा फरे, ओ हो। अरे। ओ गयो गिरजा ने, कोई गेरुओ लेन आयो कलर, भगमा छोळ कपड़ा पहर दिया अने एड़ो नेम पकड़ दियो। हाँ। कि जठे कठी है रोटी जीमो, उठे है दांत घसाई में को होने री मोहर दे, तो ही रोटी जीमो, नी तो नी रोटी नी जीमो। जीमो कोनी। एड़ो प्रण धार दियो। हाँ। तम संतों ने जीमो ने तो मिनख खपे ही है। एकांतरे बीजे एड़ो कोई भगत मिल जावे। हाँ। तो पुराने जमाने में बैंकों री व्यवस्था तो देखो नी। हाँ। नी कोथली रे मों वे होने री मोहरों भेळी करे। करे। मुगट लांबो गणियो, मुगट रे मों है कोथलियों भेळी राख दे। हाँ। यूं करतो करतो है 6-7 महीना, 10 महीना, 12 महीना निकलिया। अने एक दिन महाराज जान तळाव माथे हिनोन कियो। कियो। महाराज देख रे मोहरों गिणो तो परी हुई कितरी। हाँ। महाराज तळाव री पाळ माथे जा अने कोई दरखत री छाया में हेठा बैठा। बैठा। मोहरों खाली करन पाछी कोथली रे मों गणे नोखे, 1, 2, 3, 4, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, अने 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, ए 99। 99। 99 मोहरों। तळाव री पहली तीर हमें कोई एक लफंगो ऊभो सोरटो। सोरटो। उणे बेटे इशारे मोहरों गणी। हाँ। इणे के रे बाबे कने मोहरों है 99। 99। लेणी पण लेणी कीकर? कीकर? और तळाव री पाळे डोळे पर फर। हाँ। आयो, महाराज जकी लोंबो हो गयो। हाँ। साष्टांग प्रणाम करे दंडोत। हाँ। के बापजी, आपरा दर्शन होया। अरे। मारो जीवन सफल हो गयो। सफल हो गयो। अने बापजी, आयोड़ा ने मारे घरे बापजी पगलिया करो। पगलिया कर दो। नी तो खेमजी अड़ी कोई नी। हाँ। के नमो नारायण बापजी, धामां थोरे घरे। थोरे घरे। उन्हें कहा, हम भाई ऐसे तैसे साधु नहीं है। नहीं है। जहाँ सोने की मोहर दक्षिणा में मिलती है, वहीं भोजन करते हैं। करते हैं। वो लफंगो सोरटो के बापजी, हूँ तो गरीब आदमी हूँ। हाँ। मारे खने मोहरों देवा ने है कोनी। पण आप मारे घरे बापजी पगलिया करो। करो। आप मारे घरे भोजन करो। करो। तो हूँ कठूं बापजी फौज साहब उठूं, खेमजी उठूं, मोहर ला उधारी थाने भेंट कर दूं। महाराज मन में विचार कियो रे बेटी, निंदाणु हुयोड़ी। हाँ। सतो ही ग्राहक आयोड़ो। हाँ। हो करो परी पूरी आज। पूरी। महाराज के थारे घर रो एड्रेस दे दे। हाँ। के बापजी, गांव रे हेड़े हेड़े घर आपणो। हाँ। सोरटा ने बीच में कोनी रेवण दियो। हाँ। तो के 4 बजे मारे भोजन जीमवा रो नेम है। नेम है। 4 बजे हूँ थारे घरे आऊँ। आऊँ। और सोरटो घरे गयो, लुगाई ने के फुर्ती कर, दो जणों भोजन बणा। बणा। है के दो जणों भोजन बणा। भोजन बणा। लुगाई के बणाऊं केणो, घरे तो ऊंदरा एकावणो करे। हाँ। अरे के तू कठी उधारो लिया। अरे। दो जणों रो भोजन बणा दे। बणा दे। पछे थारे हारी जिंदगी रो हुक कर दे। हुक कर दूं। आ अठी अठी उधारो ला, दो जणों रो भोजन बणायो। बणायो। तैयार कियो। हाँ। और अठे 4 बजे रो टाइम होयो। टाइम होयो। महाराज ने आवता दीठा। हाँ। और सोरटो दौड़ियो हमें 25 पांवडा। हाथे उणी लुगाई भेळी भेळी। भेळी। महाराज मन में राजी हुआ रे, अठे मोहर एक कोनी, अठे मोहरों दो मिली। दो। ओ तो भगत है जको है ही। है। इणी लुगाई भगत। भगत। क्योंकि साधु रे घरे लुगाई हंकणी हुए। हाँ। साधु रे घर संकणी, धूल रे घर नार। नार। नहीं, साधु रे घर संकणी, धूल रे घर नार। नार। अरे आ माया दीनी मगते ने, भूल गयो किरतार। किरतार। वो तो भगत है, तो कोई भगत नी, लुगाई भगत है, अठे मोहरों दो मिली। दो मिली। क्योंकि कणोई तो फौज साहब दोंत वे जणो कणोई सणा नहीं। हाँ। अन कदी सणा वे जदे बेटा दोंत नहीं। दोंत नहीं। महाराज ने आसन दियो। हाँ। लगी बाजोट लगायो। हाँ। थाल परोसियो। हाँ। हमें भोजन परोसे ने एक हाथों पंखी हूँ बाव घाले। घाले। महाराज जीमे। हाँ। अब सळू करणो टाइम आयो, उणों सोरटे लुगाई ने के मों जा तो। हाँ। खोंडकी हांडी रे मों 99 मोहरों पड़ी, एक मोहर ला, बाबे ने भेंट करो। भेंट करो। 99 रो नाम लियो ने महाराज रे रूंगता बैठा हुआ। ऊभा होया। के बेटो बैलेंस बराबर कीकर बतावे। पण इणे देखियो कुदरती वेला। वेला। लुगाई मों गई, बर्तन अठी अठी पटकिया ने आई बारे। बारे। के आओ, उण हांडी में मोहरों है ही कोनी। है ही कोनी। ओ भड़ाक होयो बैठो। बैठो। हाथ में लियो एक धोको। धोको। लुगाई रो पकड़ियो बूकियो। बूकियो। के राते में मोहरों गण मेली जावे कठे। जावे कठे। बेटो ठरडन लेन गयो मोय। मोय। गूजरो ने माथे पटके वो धोको ने बाजे दबीड़, दबीड़। दबीड़। महाराज बारे बैठा बैठा कह रे, लड़ो मती भाई, लड़ो मती, मोहर नी है तो नी सही, लड़ो मती। लड़ो मती। हमके आऊं जणो कणी ले जाऊं, थे लड़ो मती। लड़ो मती। के लड़ो कीकर नी, बूकियो पकड़ियोड़ो, धोको लियोड़ो हाथ में, खोसन लेन आयो बारे। बारे। के लड़ो कीकर नी बाप। हाँ। राते में खोंडकी हांडी रे मों गण मोहरों मेली। 99। मोहरों जावे कठे? हाँ। का तो इणे पीरियों ने पोसा दी। पोसा दी। का इणे आपरे गाभों में सपाड़ी। सपाड़ी। महाराज रे हमें लान लुगाई रा गाभा झटकिया। झटकिया। उणे कने बापड़ी होने मोहरों कठे हो। उणे तो सोंदी री ती भी नहीं। हाँ। पछे बेटे आपरा ही गाभा झटकिया। झटकिया। अन के बापजी, मारे घरे तीजे हूँ चौथो आदमी कोई आयो कोनी। मारी लुगाई री झड़ती लीधी। हाँ। मारी झड़ती लीधी। हाँ। अन झड़ती महाराज थोरी लेऊं। थोरी लऊं। महाराज के ले ले बच्चा। महाराज देखियो भाई सोळे री जेबो हंबाळे। हाँ। का पछे झोली हंबाळे। हंबाळे। अने मारो तो है जठे है। हाँ। हमें के ले ले बच्चा, उणे झोली हंबाळी, सोळे री जेबो ही हंबाळी। हंबाळी। करते करते पकड़ियो मुगट। मुगट। के बापजी अठे मने धूंबो हल्लो लागे। हाँ। के अठे बेटा मारी मोरो है 99। 99। के नहीं महाराज, 98 है तो थोरी। हाँ। अन 100 है तो ही थोरी। थोरी। 99 है तो मोरो। मारी। मोरो गणी ने बराबर बेटी 99 है तो गणियोड़ी हती। हाँ। अन लुगाई के लाव मों हांडी। महाराज, ए लखण थोड़े एड़ा होरा जीमाया। अन थे सोरियों करो महाराज। सोरियों करो। हैं? मों ले जान मोर री हांडी मेली। हाँ। लुगाई ने के देखे, महाराज रा लखण तो कोनी मोर दे जैड़ा। हाँ। पण आपे जबान रे कादो नी लगाओ। नी लगाओ। आपे जबान पाछी नी फेरो। हाँ। आपे मोर देवा रो कयो तो देन मेलो। देन मेलो। एक मोर ला। ला। करां बाबे ने भेंट। भेंट। एक मोर लान भेंट करी। हाँ। सती मंडोदरी। अरे। राजा रावण जिणां री राणी। खमा। और अपणे अठे रही। हाँ, मारवाड़ रही। जोधपुर हूँ आगे मंडोर स्थापित है, जठे रा मंडोरी। हाँ। जठे रावण पूजा करी भगवान महादेव री, वो भी आज भी स्थान मौजूद है, जिने वैद्यनाथ महादेव कहवे। अरे। और सात सतियां हुई जिनमें ही सती माँ मंडोरी रो भी नाम आवे कि सीता, कुंता, द्रौपदा, अहिल्या, रिख घर नार। नार। अरे तारा दे मंडोरी है सात सती संसार। संसार। एड़ो रो मुंडे हूँ नाम लो न तो काया रा कियोड़ा पाप झड़ जावे। झड़ जावे। अरे। माँ मंडोरी कहवे रावण ने। खमा। कि मैं यूं सपनो आयो। अरे। लंका रे कोंगरे कोंगरे बोंदरा कूदता देखिया। खमा। और लंका मैं जलती देखी। अरे। सूती मंडोर सपनो आयो, सपनो विसवा वीस। वीस। अरे कूदत देख्या रीस बांदरा, उड़ता देख्या शीश। शीश। अरे सिया राम का डंका लंका में बजवा दिया बजरंग बाला ने। राजा रावण के, अरे। तू लुगाई है। हाँ। अन थने ठा पड़े कोनी, थारी एड़ी में अकल है। अरे। उण टाइम है सती मंडोरी ने रावण केवण लागो। खमा। कि तिरिया जात अकल पण बोले। अरे। अई तिरिया जात अकल री ओसी, उनकी करे बड़ाई। बड़ाई। अरे है पंचवटी से पकड़ मंगाऊं वे राम लखन दोनों भाई। भाई। और सिया राम का डंका लंका में बजवा दिया बजरंग बाला ने। राम और लक्ष्मण री काई ताकत है। अरे। उण टाइम राजा रावण कहवे, मारे एड़ा एड़ा बेटा है, मेघनाथ से पुत्र हमारे, कुंभकर्ण बल भाई। भाई। राजा रावण ने 100 पुत्र हुआ। अरे। जिनमें है मेघनाथ सबूं बड़ो हो। खमा। मेघनाथ से पुत्र हमारे, कुंभकर्ण बल भाई। भाई। अरे लंका जैड़ा कोट हमारे, सात समुद्रों री खाई। खाई। और सिया राम का डंका लंका में बजवा दिया बजरंग बाला ने। लंका री दोळी परकोटो बणियोड़ो है। अरे। और सात समुद्र री खाई है। हाँ। और वे राम लक्ष्मण काई करे। अरे। उण टाइम में ही माता सती मंडोरी कहवे, खमा। थारी ये सात समुद्री खाई है नी? हाँ। और खने एड़ा एड़ा योद्धा है। हाँ। ये हनुमत जैड़ा पायक उनके, लक्ष्मण है बल भाई। भाई। नहीं, हनुमत जैड़ा पायक उनके, लक्ष्मण है बल भाई। भाई। और जलती अगन में कूद पड़े वे, कोट गिणे न कोई खाई। खाई। सिया राम का डंका लंका में बजवा दिया बजरंग बाला ने। कोट न खाई है, अठे दरिया ही रही। हाँ। तो ही रावण माने नहीं। हाँ, घमंडी हो। अनीति से जात है राज तेज और वंश। वंश। अनीति से जात है राज तेज और वंश। अरे। और तीनों ताळा जड़ गए वे कौरव रावण कंस। कंस। अरे। और जिण टाइम खमा। परीक्षा लेवण गया। अरे। लक्ष्मण जी। खमा। और है रावण जिण टाइम सेते में आयो, सती मंडोवरी है। अरे। जा नहीं थाळ पेश करे महल में। खमा। उण टाइम रावण के, मने पहला अठे है जको कुण भोजन जिमावण आया? हाँ, कुण बातां पूछिए? के मैं तो नहीं तो। उणी टाइम है पतो लाग जावे। अरे। और मेघनाथ रे हाथ रो शक्ति बाण लागे लक्ष्मण ने। खमा। और लक्ष्मण मूर्छित हो जावे। हाँ। उण टाइम है राम जी। अरे। लक्ष्मण ने कहवे। खमा। और कहे कि तू एक बार बोल तो खरी। हाँ, मुंडे तो बोल। भगवान मर्यादा पुरुषोत्तम राम जी लक्ष्मण ने के तू बोल तो खरी, रावण नी मृत्यु री खबर लायो नहीं लायो? खमा। और राम जी कहवे वार वार, बोलना एकण वार, चोटे भैया तू बोले कनी एकण वार। अरे। अरे फौजों रा सरदार, सैजों रा उमराव। हाँ। और तू बोले कनी एकण वार। के घर सूं साल्या तीन जणा, रह्यो अकेलो आज। आज। अरे मात कौशल्या पूछी, मैं काई देऊंला जवाब। जवाब। अरे छोटे भैया तू बोले कनी एकण वार। एकली लकड़ी नहीं जळे, नहीं उजवाळा होय। अरे। अरे एकली लकड़ी नहीं जळे, नहीं उजवाळो होय। अरे। अरे भाई लक्ष्मण ने मारतो पछे राम अकेला होय। अरे छोटे भैया तू बोले कनी एकण वार। वार। अजून हड़मत आवियो। खमा। मन वो धरे नी धीर। धीर। अरे कारज पराया कुण सरे भाई, दुखे जको रे पीड़। पीड़ लागी जिन पीड़। हनुमान जी गया संजीवन लावणे। खमा। लेकिन राक्षस रोक दिया। अरे। और ए राक्षस ने कहवे। खमा। हनुमान जी के मारे पाणी पीणो। के आ तळाई भरियोड़ी परी, जान पी ले। पी ले। ज्यों ही उण राक्षस री अर्धांगना, राक्षस री लुगाई मगरमच्छ रो रूप धारण कियोड़ो। अरे। और बैठी, ज्यों ही हनुमान जी ने पकड़िया। अरे। हनुमान जी महाराज है उणने चीर दो टुकड़ा करिया। खमा। उण टाइम वा है मरती के, हाँ। के बापजी आपरे हाथों मारी मुक्ति होगी। अरे। अने भगमा पहरियोड़ा बैठा न साधु रे भेष में। हाँ। ए कोई साधु कोनी। तो? ए मारा घराधणी है, टाबरों रा बाप, इयों नी मारे बिलता कर दो। कर दो, हरके मेलो। उणने ही है जो पापो काटियो। अरे। और जठे जठे है दूतियों दीवा लगा दिया। खमा। हनुमान जी ने कह्यो, जठे है सजीवण है, उठे वो है माथे दीवा लागे। अरे। हनुमान जी कह्यो, कई जगह सजीवण है? खमा। उण टाइम हनुमान जी महाराज है जो पहाड़ उठायो। हाँ, भाखर उठायो। इतरे हड़मत आवियो द्रोणागिरि रणधीर। धीर। अरे लायो सजीवण दीवी लक्ष्मण ने, उठ गयो रणवीर। वीर। अरे छोटे भैया तू बोले किणी एकण बोल। फौजों रा सरदार सहजों रा उमराव, तू बोले किणी एकण वार। वार। आलस मरो, लक्ष्मण जी बैठा हुआ। अरे। और है लक्ष्मण जी राम जी ने कहे के रावण री मृत्यु निश्चित है। खमा। कीकर? अरे। के यूं है तेल में कड़ा उकाळो। पछे? अरे। पछे के उल्टो बौण होंदे। खमा। और है सूर्य भगवान ने जेको रो घोड़ो सपताळ। अरे। उण घोड़े री डावी फुंडी में अगर बौण लागे। अरे। उणे में एक भंवरो है। खमा। वो है उकळते तेल में पड़े। हाँ। तो रावण री मृत्यु हो जाई। निश्चित है। तो के इतरा जतन कुण करे, बाळो जाती आदमी कठूं लाऊं? हाँ। जणो है राम जी ने लक्ष्मण के बंदो बैठो है। तैयार है। इण वास्ते लक्ष्मण जी ने बाळा जती कहवे। खमा। बीजो है लक्ष्मण जी रो तो ब्याह होयोड़ो हो। हाँ, शादीशुदा हा। उर्मिला जी रे साथे लक्ष्मण जी री शादी हुई। अरे। लेकिन जको आदमी अरे। 12 साल ले छाया रे माथे शयन नी करियो होवे। अरे। 12 साल जके आदमी धोंद रे मुंडो दियो होवे। खमा। 12 साल जिण आदमी रो लुगाई माथे चित नी गयो होवे। अरे। वो आदमी बाळा जती हुए, एड़ा हुआ लक्ष्मण जी। खमा। और 14 वर्ष तक वनवास में रह्या नी। अरे। उण वास्ते है लक्ष्मण जी बौण होंदे। खमा। जणो मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम जी के। अरे। राम कहे लक्ष्मणा तू तकन बाजे तीर। तीर। नहीं, राम कहे लक्ष्मणा तू तकन बाजे तीर। अरे। अरे उतरिया पाणी नी सड़े भाई नरो पहाड़ों नीर। नीर। पाणी उतर जावे। खमा। वो हजार यत्न करो तो पाछो नी चढ़े। अरे। समाज में जके रो मिनख रो पाणी उतर जावे तो आप हजार यत्न करो, पाछो कदी नी चढ़े। अरे। भाकर माथूं पाणी नीचो ढळ जावे। खमा। तो हमें कोई माणस मोटरों लगा साड़ों तो अलग बात है। तो है जो पाणी पाछो ऊंचो चढ़े कोनी। चढ़े कोनी। राम कहे लक्ष्मणा तू तकन बाजे तीर। तीर। अरे उतरिया पाणी नहीं सड़े भाई नरो पहाड़ों नीर। नीर। तो महात्मा लिखे। अरे। के एड़ो तो भाई वे जदे, क्योंकि महात्मा लिखे भाइयों भाइयों रे आपस में प्रेम। प्रेम सहीजे। हाँ, दोतिया नहीं। और प्रेम कठी है, बाजार में नी बिके। अरे। प्रेम न वाड़ी नीपजे, प्रेम न हाट बिकाय। बिकाय। और जे प्रेमा हाटां बिके तो सिर साटे ले जा। प्रेम कठी खेत में उगतो वे तो मिनख हैंग प्रेम री खेती करे। अरे, गवार कोई भावे ही कोनी। और बाजार में मिलतो वे दुकानों हैंग प्रेम री लगावे। हाँ। बोरियो भराव। पण प्रेम यूं नी मिले। तो? और प्रेम केवणो नी वे। अरे। हैंग दिन गुड़ गुड़ करता रो जके हूँ मूंडो मीठो वे कोनी। डली नाखो गुळी मूंडे में। हाँ। जणो मूंडो मीठो होई, केवणो मूंडो मीठो वे नी। कई अंतर बिना नहीं वास्त बावन, मंत्र बिना नहीं साप खिलावत। अरे। अरे रोंदिए बिना नहीं रिजक कहावत, पाए बिना नहीं भोजन पावत। पावत। ऐसे ही मन भजिए बिना मोक्ष नहीं पावत। दिन हैंग अंतर अंतर करो तो अंतर री सुगंध नी आवे। अरे। अंतर लगाओ। खमा। अन पछे अड़े मिनखों में जान केवणो कोम मारे अंतर लगायोड़ो। हाँ, बॉडी स्प्रे। हाँ, पाड़े आपे पूछी, आव बढ़िया खुशबू आवे, मोनी कोन कठूं लाया। अरे। अरे मंत्र नी जाणे। खमा। तो हाप रे मुंडे में कोई आंगली घाले ही कोनी। और मकान में मैदो पड़ियो, खोंड पड़ी, घी पड़ियो, खरपो पड़ियो, कड़ायो पड़ियो, सब साधन है। हाँ। लेकिन आप उणने हीरो नी कोला। तो? कि वो मैदो है, आ खोंड है, वो गळ है, वो घी है। अरे। लेकिन कड़ाई में लेन खरपो हलान वो माल बणाओ नी। हाँ। जदे वो हीरो बाजी। अन कह दो रोटी खाई ली, खाई ली, जके पेट री भूख भागेला कोनी। ओ काम पाड़ोसी करन आवे तो हजे कोनी। हाँ। भाई पाड़ोसी रोटी खाई ना आवे तो अपणे पेट री भूख को मटे। अरे। ये दो काम तो खुद ने करना पड़ी। अरे। भोजन। खमा। और भजन। अरे। वो खुद रे कियोड़ो काम आवे, दूजे रे कियोड़ो काम आवे नी। आवे नी। इण वास्ते महात्मा लिख्यो, प्रेम सबऊं राखणो। हाँ। लेकिन नी रहे नी। तो? तो तेरे जणों हमेशा प्रेम राखणो। हाँ। कवि लिख्यो भी है। अरे। वैर नहीं कीजिए गुरु पंडित कवि ज्ञान। ज्ञान। अरे बेटा वनिता पवरिया यज्ञ करावणा हार। हार। एक तो गुरु कदी वैर नी करणो। एक पंडित आदमी वे उणो कदी वैर नी करणो। एक ज्ञानी पुरुष वे उणो कदी वैर नी करणो। और एक कविराज वे कविता लिखणो। अरे। उणो कदी वैर नी करणो। किता हुआ? चार। और बेटा वनिता पवरिया। अरे। एक बेटे हूँ कदी वैर नी करणो। बेटो बड़ो हो जावे। खमा। संस्कारवान बेटो हुवे। अरे। बाप रे पग री पगरखी बेटे रे माप में ढूके पग में। अरे। पछे बेटे ने हमजावणी कोशिश नी करनी। और वनिता। अरे। वनिता के किने? लुगाई ने। लुगाई हूँ कदी बैर नी करणो। हाँ। अन करजो मत हो। हाँ, गड़बड़ है। काम हो जो। घर बिखर जावे सा। अरे। और है भंवरिया। हाँ। भंवरिया के मूर्ख आदमी ने। खमा। और मूर्ख आदमी हूँ कदी बैर नी करणो। मूर्ख आदमी बैर करणो हीदो रही। को रेवे नी। का तो हीदो भाटो लई हाथ में। हाँ। का बेटो, गोपाल। हाँ, का मुंडे गाळ बोली। अरे। क्योंकि तीन चार जणा तो कदी हीदा हाले ज कोनी। कई आंधो नाग अभागियो मंदवो मायादार। अरे। कई आंधो नाग अभागियो मंदवो मायादार। दार। अरे ए इतरा सीधा हाले कोनी, भले हुनर कर दो हजार। हजार है। अरे। आंधो आदमी कदी हीदो हाले कोनी। हाले नी, क्योंकि उणने दीहे कोनी। दीहे कोनी। अरे। एक हाप है नी, खमा। वो ई कदी हीदो हाले कोनी। हाले नी। और क्योंकि उणने पग नी वे। अरे। और